राम जी दे मिलने दी रोज आस रखदी। आह्ले, इन्ना चिर नेईं लायो। ओह्दी अक्खियां च बगदे पनाले, इन्ना चिर नेईं लायो। इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। दिलड़ी रोई रोई अर्जा गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। सियावर रामचंद्र भगवान की और सुधर्मा जी महाराज की, सतगुरुदेव भगवान की जय। दुर्लभ मानुष देह, देहि नां क्षण भंगुरा। तत्रापि दुर्लभं मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम्। भगवान कहते हैं, मनुष्य देह मिलना दुर्लभ है, सचमुच है। 84 लाख योनियों के बाद हम लोगों को ये मनुष्य देह दिए भगवान ने गिफ्ट। 84 लाख योनियों में आप घूम के आए हैं, बड़ा सफर करके आए आप, थक चुके थे आप। आपने थक के, हार के सब लोगों ने भगवान से प्रार्थना की कि गोविंद, अब मैं थक गया, लेकिन भगवान ने तरस के मनुष्य जन्म दिया कि थक गया, चलो फिर नहीं थकेगा। जा करके तू ऐसा काम करना कि फिर तू 84 लाख योनियों में नहीं जाएगा। लेकिन क्या करे, ये संसार की माया, ये बड़े बड़ों को, लोगों को भुला देती। बड़ी मुश्किल से हम लोगों को ये सुंदर देह दी है भगवान, और मिल भी गई तो इसका कोई भरोसा नहीं कि अगले साल आप बैठेंगे यहाँ कि नहीं। है गारंटी? आपके पास सूट है, वस्तु है, हर चीज की गारंटी है, आप दे सकते हैं। शहर जाते कोई चीज लानी है कि गारंटी वाली चीज लाना चाहिए, उसकी गारंटी होती है, क्योंकि पक्का कि 10 साल तक कुछ नहीं होगा। कमाल की बात है, इंसान हर चीज गारंटी वाली चीज खरीदते हैं, लेकिन अपने अंदर नहीं देखता कि मेरी कोई गारंटी है कि नहीं। हर चीज की गारंटी आप दे सकते हैं, लेकिन आप अपनी गारंटी नहीं दे सकते, हम कल सुबह यहाँ कथा में आ सकेंगे या नहीं। इसलिए बड़ा सुंदर संतों ने कहा कि दुर्लभो मानुष देह, देहिनां क्षणभंगुरा। मनुष्य देह दुर्लभ है, मिल भी गए तो क्षणभंगुर है, इसकी कोई गारंटी नहीं है कि शाम तक हम रहे कि नहीं। तत्रापि दुर्लभं मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम्। लेकिन भगवान की नजर में, संतों की नजर में मनुष्य देह से दुर्लभ क्या है? सत्संग। महाराज जी कथा सुना रहे थे ना, माता सती की और भगवान शंकर की, कि भगवान शंकर अगस्त मुनि के आश्रम में आकर के कथा सुन रहे थे, तो कथा में मस्त हो गए, लेकिन माता ने कथा नहीं सुनी। ये माता का उदाहरण नहीं, हमारा उदाहरण है। संत उदाहरण देते हैं, लेकिन उदाहरण हमारा होता है। माता तो शक्ति स्वरूपा थी, लेकिन हम लोग भी कथा नहीं सुनते हैं। इसलिए संतों ने कहा, भगवान कहते, मनुष्य देह से दुर्लभ क्या है? सत्संग, संतों का समाज, भगवान की कथा। ये राम कथा दुर्लभ है, ये अमृत है। पर पीते हो, पीते हो इस अमृत को जिसका पात्र सीधा हो। अमृत वर्षा बरस रही है, लेकिन पात्र उल्टा होगा, घड़ा उल्टा होगा, तो वर्षा से कैसे भरेगा? बोलो श्री सतगुरुदेव भगवान। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम् सुस्वागतम् शरणागतम् गुरुदेव। स्वागतम् सुस्वागतम् शरणागतम् गुरुदेव। स्वागतम् गुरुदेव। शरणागतम् गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकारमङ्गलम्, गुरुमङ्गलम्, गुरुदारमङ्गलम्, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए, ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। दिक्ख मेरिया रज्ज के अक्खियां, दुनिया नू दिक्ख मेरिया रज्ज के अक्खियां, गुराज नू दिक्ख मेरिया रज्ज के अक्खियां, गुराज नू दिक्ख मेरिया रज्ज के अक्खियां। मोतियो, करो दर्शन सतगुरु आए। मोतियो, करो दर्शन सतगुरु आए। मैं मर जावां मेरिया जीवन अखियां, मैं मर जावां मेरिया जीवन अखियां, गुरां दे दीदार लेई मैं सांभ सांभ रखियां। गुरां दे दीदार लेई मैं सांभ सांभ रखियां। मोतियो, करो दर्शन सतगुरु आए। मोतियो, करो दर्शन सतगुरु आए। करो दर्शन सतगुरु आए। मोतियो, करो दर्शन सतगुरु आए। भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। थोड़ी कन्ना सैट दी आवाज बधा। हरि ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरो। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। गौरी गणेश भगवान की जय। जयकारा शेरां वाले दा। बोल सांचे दरबार की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकर सुधार। बरन रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तन जानिके, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या हरहु कलेश विकार। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय सिया राम बोलो जय सिया राम। राम दूत अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा। जय सिया राम बोलो जय सिया राम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम बोलो जय सिया राम। कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम बोलो जय सिया राम। हाथ वज्र और गदा विराजे, कांधे मुज जनेऊ साजे। जय सिया राम बोलो जय सिया राम। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय सिया राम बोलो जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। जय सिया राम बोलो जय सिया राम। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम बोलो जय सिया राम। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम बोलो जय सिया राम। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। जय सिया राम बोलो जय सिया राम। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्षि उर लाए। जय सिया राम बोलो जय सिया राम। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। जय सिया राम बोलो जय सिया राम। सुंदर बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम बोलो जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जय सिया राम बोलो जय सिया राम। यम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते। जय सिया राम बोलो जय सिया राम। तुम उपकार सुग्रीव ही कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। जय सिया राम बोलो जय सिया राम। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर जो जन कर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। जय सिया राम, बोलो जय सिया राम। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघ गए अचरज नाही। जय सिया राम, बोलो जय सिया राम। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते काँपे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। चारों युग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुमरो भजन राम को भावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और देवता चित्त न धरे, हनुमत से सर्व सुख करे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बल बीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो सत बार पाठ कर कोई, छूटे बंदी महासुख होई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो जे पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ नैना फेरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। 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 पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर भूप। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलो शंकर भगवान की जय। हरि ओम, हरि ओम। थोड़ी बाहर मुट्ठी कर। हरि ओम। नारायण। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, किया। तुस सुनते अपनी सनाओ। मुरली बालड़िया। तुस सुनते अपनी सनाओ। बंसरी बालड़िया। किते सादी गली वल आओ। मुरली बालड़िया। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज भुलाओ मुरली बालड़िया। दुख देना रोज भुलाओ मुरली बालड़िया। किते सादी गली वल आओ। बालड़िया। अर्जन वांगूं कोल बिठा के। अर्जन वांगूं कोल बिठा के। बांग सुदामा गल नाल ला के। बांग सुदामा गल नाल ला के। मुरली बालड़िया। गल नाल ला। मुरली बालड़िया। किते सादी गली वल आओ। बालड़िया। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले औंसियां पावां। काग उडावां नाले औंसियां पावां। सारे भी कर तेरा पार। दीवा लड़ीवार। सारे भी कर तेरा पार। दीवा लड़ीवार। साकी गली वल आ। उस सुरते अपनी सना। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। अपना बना मुरली वालड़िया। इक सानू भी अपना बना। वालड़िया। साडी गली वल आ। मुरली वालड़िया। उस सुरते अपनी सना। बनसरी वालड़िया। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज भला मुरली वालड़िया। तू ते रोज भला मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। उस सुरते होवे अपनी सेना। मनसरी पालड़िया। शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। तो शिव माता पार्वती की कथा सुना दे। शंकर बाबा कहते, हे माँ, इक कारण भगवान दा अवतार लैने दा एह् ऐ कि इस पृथ्वी दा सब तो पैह्ला राजा मनु और शतरूपा, उंदे दो पुत्तर ते त्रै कुड़ियां होइयां। जिसलै पुत्तर ते कुड़ियां ब्याही ओड़ियां, इक दिन राजा रानी गी आखा दा, रानी, भजन ते असें कीता निं ऐ, पर समां साढ़े हत्था चों लंघी गेआ। हून बुड्ढे होई गे आं, मालक दा भजन ते कीता निं, समां असें व्यर्थ कड्ढी ओड़ेआ। चल हून कुतै मालक दा भजन करचै। रानी पुच्छन लगी, महाराज जी, कुत्थै भजन करना? राजा आखा दा, रानी, चल वन च जाइयै भजन करचै। रानी आखा दी, राजा, भजन ते घर बी होई जंदा। राजा आखा दा, नेईं रानी, घर बिच भजन होंदा, पर घर बिच बंदे दा मोह निं छुटदा। नाती पोते च मोह फसे दा रौंह्दा, पोतरे पोतरियें च, एह् निं छडोंदा। ते जिन्ने धोड़ी एह् निं छडोवे, इन्ने धोड़ी भजन निं होंदा। इस घरा कोलों दूर कुतै वन च जाइयै मालक दा भजन करचै, अपने गोविंद गी याद करचै। रानी आखा दी, फिर राजा सवेरे सलाह करी लैगे पुत्तरें कन्नै, नूहें कन्नै, फिर चलने। राजा आखा दा, रानी, जे सलाह करियै जाना ते फिर निं जाई सकदे। कु'न जान देआ? भजन करना होवे ते मन गी पक्का करने पौंदा। इन्ना समां निं हून पिच्छे रेहा कि सलाहां करदे रौह्गे, क्योंकि बुड्ढे होई गे आं, 80 साल उम्र होई गेई ऐ, हून मालक दा भजन करने दा टैम I गेआ। हून सलाहां करने दा टैम है निं, चल कुतै भगवान दा भजन कर। जे तेरी मर्जी है ते चल, नेईं मर्जी ते घर रौह्। राजा सुत्ते दे प्रजा गी छोड़ियै, चक्रवर्ती राजा, पूरे भारत देश दा राजा मनु, पूरी पृथ्वी दा राजा मनु, घर दा मोह त्यागियै, परिवार दा मोह त्यागियै ते सीताराम दे भजन लेई चली पे। घरा जिसले निकले ते बिल्कुल सादे वेश विच निकले। मूंढे उप्पर इक परना भी है नहीं। ओह् राजा जेह्ड़ा सुन्ने दे रथें पर फिरदा हा, सुन्ने दे मैह्लें च रौंह्दा हा, अज्ज राजा नंगे पैरें घरा जा। बराग होई, त्याग होई, सब कुछ त्यागी ओड़ेआ। थोड़ा मन गी मजबूत करने पौंदा। अस किन्ना क चिर इस मन दे आखे लगदे रौह्गे? इस मन ने किन्ने जन्म साढ़े बर्बाद कीते ने। क्या एह् बी केह्ड़ा अस बर्बाद करना चाह्न्ने आं? एह्दे कोलू अच्छा चांस होर कदूं लब्भना? मनुक्ख बी ऐ, सत्संगी बी ऐ, एह् बी बर्बाद कीता ते फिर कदूं चांस लग्गग? जिसलै राजा घरा निकली पे ते पिच्छे पिच्छे रानी बी निकली पेई। घरा कोलू दूर राजा कुत्थे उठी गेआ? गोमती नदी दे किनारे नैमिषारण्य, इक बड़ा सुंदर बगीचा, नदी दे कंढे वन जंगल। उस जंगल दे विच राजा इक पत्थर दी शिला पर बेही नदी दे किनारे सीताराम, सीताराम जपन लगी पे। अग्गे राजा बेही गेआ ते पिच्छे रानी बेही गेई। दौनें ऐसा थोड़े दिन ते मन थोड़ा घूमदा रेहा, भड़कदा रेहा। कैली कि जिस घरा विच सारी उम्र बंदा रेह्दा होवे, ओह् घर गी छड्डना इन्ना आसान जेहा नेईं होंदा। बड़ी मुश्कलें छडोंदा घर। जिनें लोकें विच बंदा रेह्दा होवे, ओह् लोक बी बंदे दे मना चों निं निकलदे। परानियां चीजां कड्ढनियां ते नमीं चीज मना च बसानी बड़ा मुश्कल ऐ। इस दुनिया दा ख्याल कड्ढना मना चों ते सीताराम गी मना च बठाना, एह् भक्ति ऐ। राजे ने पत्थर दी शिला पर बेहियै इन्ना चिर राम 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 जपदे रेह्, जिन्ना चिर हड्डियें दा पिंजरा रेह्, मास उप्परा झड़ी गेआ, सिनका ने गै खाई ओड़ेआ मास। राजे दियां बी सिर्फ हड्डियें दा पिंजरा रेही गेआ ते रानी दा बी हड्डियें दा पिंजरा रेही गेआ। इन्ने सुखें गी त्यागना बड़ा मुश्कल ऐ। अस ते इ'यां अन्ना दे कीड़े आं, सच निं आखां। कुछ भजन लग जे, भजन च मन लग्गी जाए ते फिर कुसा भी चीज च मन नहीं लगदा। पर साढ़ा नहीं लगदा भजन च मन। साढ़ा कुछ समां खाने पीने च लंघी जा दा, साढ़ा कुछ समां सौने विच लंघी जा दा, कुछ समां इ'यां व्यर्थ दियें गल्लें च कड्ढी ओड़े दा। उस्सा समें हड्डियें दा पिंजरा जिसलै रेही गेआ, क्योंकि सतयुग है ना, सतयुग विच मनुक्ख दे प्राण जेह्ड़े ओह् हड्डियें च रौंह्दे। जिन्ना चिर बंदे दियां हड्डियां रौंह्दियां हियां, इन्ना चिर ओह्दे च प्राण टिके दे रौंह्दे। पर इस कलयुग विच बंदे दे प्राण अन्न दे विच, अन्न छोड़ी ओड़ग बंदा ते बंदा नहीं बची सकदा। पर सतयुग च हड्डियें दा पिंजरा बी रौंह्दा हा, तां बी बंदा जींदा रौंह्दा। राजा ते रानी सीताराम जप्पी जप्पियै हड्डियें दा पिंजरा रेही गे। केईं बारी ब्रह्मा, विष्णु, महेश वरदान देन आए, राजे ने अक्खां गै निं खोह्ल्ली। बथेरा आखन लगे, "अस भगवान।" आखन लगा, "मिगी ओह् भगवान चाहिदा जेह्ड़ा भगवान मेरे मना च बस्से दा। मिगी होर कोई भगवान निं चाहिदा।" जिसलै ब्रह्मा, विष्णु, महेश दे बी नेईं गल्ल मन्नी ते फिर सीताराम प्रगट होए। बोल सियापति रामचंद्र की जय। तुसें एह् गल्ल आखनी कि सीताराम त्रेता युग च आए, पर एह् राजा ते सतयुग च ऐ। सीताराम कोई गे थोड़े ते कुतै आए थोड़े, ओह् ते प्रकट होंदे न। ओह् जिसलै कुछ नहीं ही उसलै बी आया हा, उ'नेंगी ते कोई अलग करी गै नहीं सकदा। ओह् ते सिर्फ दुनिया च लीला करन आए दे होंदे। सीताराम दे रूप विच जिसलै भगवान प्रकट होए, आखन लगे, "राजा, अक्खां खोल।" पिंजरा हड्डियें दा रेही गेदा, अक्खां खोलियां, सामने भगवान गी दिक्खेआ, अक्खियें चों छम छम पानी बगना शुरू होई गेआ, अपने आप अत्थरू बगन लगे। की कि राजा इस करियै रोआ दा कि मी ओह् राजा हा सारी पृथ्वी दा, सुन्ने दे रथ झूटदा हा, सुन्ने दे मकानें च रौंह्दा हा। अज्ज सिर्फ शरीर उप्पर हड्डियां रेही, मास बी निं रेहा। भगवान आखा दे, "राजा, कुछ मंग, मंगी लै जो कुछ मंगना। जे आखें ते तुगी फिर जुआन करी ओड़चै। जे तुगी एह् चिंता होआ दी ऐ कि मी हड्डियां रेही गेइयां ते फिर तुगी नमां शरीर देई ओड़ां।" राजा आखा दा, "नेईं भगवान, इ'यै ले शरीर पता निं मैं किन्ने पैह्ले लेई चुकेआ, कोई इक शरीर थोड़े लेआ, ऐसे शरीर लक्खां पैह्ले मैं धारी चुकेआ। पर भगवान, मिगी एह् वरदान देओ कि जेह्ड़ा रूप थुआड़ा शिव जी दे मना च बसदा ऐ, जेह्ड़ा रूप थुआड़ा काक भसुंड जी दे मन च बसदा ऐ, ओह् रूप सदा मेरे मन च बस्से दा रवै।" बाल रूप भगवान, बाल रूप भगवान। दूसरा वरदान मिगी एह् देओ कि अगले जन्म च फिर मैं राजा बनां, तुस मेरे घर मेरा पुत्र बनो। भगवान, तुस मेरे पुत्र बनो ते मैं थुआड़ा पिता बनां, एह् मेरी रानी थुआड़ी मां बने, एह् वरदान। पर मैं तुसें भगवान नहीं समझां, मैं तुसें पुत्र ते समझां। थुआड़ा ते मेरा बिछोड़ा होवे ते मेरे प्राण निकली जान। थुआड़े बगैरा मेरा इक घड़ी भी प्राण नहीं शरीर च टिकना। भगवान ने आख्या, "जा, अगले जन्म च तू राजा दशरथ होगा, तेरी रानी कौशल्या होगी। तेरे घर मी चार रूपें च अवतार लैंग, राम, लक्ष्मण, भरत और शत्रुघ्न दे रूप च। चौं रूपें च तेरे घर में पुत्र बनियै आऊं।" और तुगी पुत्र दा सुख दे। इन्नी गल्ल भगवान ने जिसलै राजे गी आखी, जा राजा, हून तू मेरे बैकुंठ लोक गी जा। मेरा विमान आवा दा, तुस दोए पति पत्नी विमान च बैठो ते मेरे बैकुंठ लोक गी चलो। जिसलै त्रेता युग औग ते मी थुआड़े घर पुत्तर बनग। तू दशरथ बनगा ते तेरी पत्नी कौशल्या बनग। एह् वरदान जिसलै दित्ता, थोड़ी दूर कोल इक ब्राह्मण ते ओह्दी पत्नी बी तप करा दे। ओह् बी हड्डियें दा पिंजरा होई गेदे। भगवान ने आखेआ, "हून पले पले एड्डी दूर आना, चलो इ'नेंगी बी कुछ पुच्छी जन्ना, ते तुस बी मंगो कुछ।" जिसलै ब्राह्मण ते उसदी पत्नी कोल भगवान गे, "ते अक्खां खोलो ते कोई वरदान मंगो।" ओह् ब्राह्मण बोलेआ कि भगवान, मिगी एह् वरदान देओ, अगले जन्म च मैं राजा बनां, तुस मेरे जुआई बनो। एह् जेह्ड़ी सीता ऐ, मेरी कन्या हो, तुस मेरे जुआई बनो। भगवान ने आखेआ, "जा, अगले जन्म च तू राजा जनक होगा, तेरी पत्नी सुनैना होग और तेरे घर एह् मेरी सीता साक्षात कन्या बनियै अवतार लैग और मैं तेरा जुआई बनूं, जुआई दा सुख देगी।" दोनें ही वरदान देइयै भगवान चली गे। ओह् दोए जोड़े बैकुंठ भी चली गे। इक ते एह् कारण ऐ भगवान दे अवतार लैने। भगवान दा अवतार सूरज वंश च होया। इस संसार च दो वंश चले, इक सूरज वंश ते इक चंद्र वंश। सूरज वंश विच भगवान राम आए ते चंद्र वंश च भगवान कृष्ण आए। तां करियै इ'नें वंशें दा नाम बड़ा उच्चा होई गेआ। सूरज जेह्ड़े इक कच्छप ऋषि दे पुत्तर होए, ब्रह्मा दे पुत्तर मरीच होए, मरीच दे पुत्तर कच्छप होए, कच्छप दे पुत्तर सूरज होए, सूरज दे पुत्तर मनु होए। इत्थों एह् सूरज वंश चलेआ। सूरज वंश विच इक राजा इक्ष्वाकु होए, बड़ा प्रतापी राजा। इक दिन इक्ष्वाकु राजा विधाता ब्रह्मा कोल गेआ, आखन लगा, "हे पितामह, मिगी कोई परोह्त चाहिदा, क्योंकि परोह्त दे बगैरा जीवन जेह्ड़ा ओह् बेकार ऐ। जिदा परोह्त गै कोई नहीं, उन्न ग्यासन कुत्थै देना? ते जे ओह् ग्यासन नहीं देग, ते ओह्दा घर डामाडोल होई जाग। अपना इक परोह्त जरूर रक्खना। परोह्त साढ़े निक्के निक्के पाप चुकदा रौंह्दा, साढ़ा सफाया करदा रौंह्दा, जिसी कुल परोह्त आखदे।" इक्ष्वाकु राजा ने ब्रह्मा गी आखेआ कि मिगी इक परोह्त चाहिदा, पुरोहित। उस्सै मौके विधाता ब्रह्मा कोल बैठे दे उसदे पुत्तर गुरु वशिष्ठ, सब तो बड्डे पुत्तर गुरु वशिष्ठ बैठे दे। ब्रह्मा जी ने गुरु वशिष्ठ गी आखेआ कि वशिष्ठ, तू जा सूरज वंश दा परोह्त बन, सूरज वंश दा कुल परोह्त जेह्ड़ा तू बन। गुरु वशिष्ठ आखा दे, "मी परोह्त नहीं बनना।" ब्रह्मा ने आखेआ कि, उन्नै आखेआ, "परोह्त कर्म अच्छा नहीं, एह् दान लैने आह्ला कर्म ऐ। ते दान लेई लेई, लेई लेई, लेई लेई इक दिन बंदा देना भुल्ली जंदा। ते मता दान लैने आह्ला नरक बी जंदा। इस करियै में परोह्त निं बनना। गुरु वशिष्ठ ने परोह्ती स्वीकार नहीं की। कोई दान लैना खरी चीज थोड़ी, देना अच्छी गल्ल। दान देने आह्ला बड़ी जल्दी तरक्की करदा, पर लैने आह्ला उत्थे दे उत्थे रौंह्दा। पक्की गल्ल ऐ। पर ब्राह्मण दा कर्म लैना बी ऐ, ब्राह्मण दा कर्म दान लैना बी ऐ। जे ब्राह्मण दान नेईं लैग ते धर्म लोप होई जाग। कुसी देना लोकें दान? पर ब्राह्मण दा एह् बी कर्म नेईं कि दान लेई लेई, लेई लेई देना गै भुल्ली जाए, ओह् बी ब्राह्मण नरक आई जंदा। लैना कन्नै कन्नै देना, फिर ओह्दा कक्ख निं बिगड़दा। गुरु वशिष्ठ आखा दा, महाराज, मी निं परोह्ती करनी। परोह्त कर्म कोई अच्छा नहीं है, क्योंकि पुरोहित जजमान दे दान चुकदा ते दान लैना अच्छा नहीं है। ब्रह्मा ने आखेआ, वशिष्ठ, की निं तू परोह्ती लै दा? उन्नै आखेआ कि में भगवान गी पाना। मनुक्ख जन्म बड़ी मुश्किल लभदा, में भगवान दी प्राप्ति करनी ऐ, में भजन करना ऐ, में एह्कड़े लफड़ें च निं फसना, परोह्ते पराते दे। विधाता ब्रह्मा ने आखेआ, जा, जिस भगवान गी तू तप जप करियै पाना, तू मेरी आज्ञा दा पालन कर, परोह्ती स्वीकार कर। इक दिन साक्षात परम पिता परमात्मा तेरा जजमान बनग ते तू ओह्दा परोह्त बनगा, ओह् तेरा शिष्य बनग ते तू ओह्दा गुरु बनगा। पैह्ला तिलक तू करगा उसी। इस लालच दी खातर गुरु वशिष्ठ ने सूरज वंश दी परोह्ती लेई। भाई, भगवान ने सूरज वंश च अवतार लैना ते तां परोह्त बनेआ। हून राजा इक्ष्वाकु जेह्ड़ा ऐ, सूरज वंश दा पैह्ला राजा ऐ। गुरु वशिष्ठ गी उन्नै परोह्त बनाया। इसदा मतलब परोह्त जरूर होना चाहिदा, जिसी असें ग्यासन देना। जे अस ग्यासन नहीं देगे ते समझ लैओ ब्राह्मण दा हिस्सा निंगली ओड़ा दे अस। जेह्ड़ा गऊ ब्राह्मण दा हिस्सा निंगलदा, ओह्दे घर बरकत नहीं होंदी। जिन्नी मर्जी कमाई होग, लभदी है। ग्यासन जरूर कड्ढना। इक गऊ ग्रास कड्ढना ते इक ग्यासन कड्ढना। कुतै बच्चें दा जन्मदिन होवे ते कुतै गौशाला विच कोई चारा गवां गी पाई ओड़ना जरूर। गऊ गी चारा पाने कन्नै बच्चे दे ग्रह शांत होई। जन्मदिना उप्पर केक भामें नेईं कट्टो, पर गवा गी चारा जरूर पाओ। एह् चेता रक्खेओ। कोई खला दी बोरी लेइयै ते गौशाला च छोड़ो। उल्ले गै साढ़े घर विच गलत होंदा ऐ जिसलै अस गौ ब्राह्मण दा हिस्सा निंगली ओड़ने। इक ब्राह्मण दा ग्यासन जरूर करो। पैह्ले पैह्ले लोक रुट्टी बनांदे हे ते ग्यासन जरूर करदे हे। हून ओकड़ी जेह्ड़ी राह रीत भुलदे जा दे लोक। इस करियै कमाइयां बड़ियां करा दे पर लभदियां नेईं, बेबरकत पेई दी। राजे ने, सूरजवंशी राजे ने पैह्ले परोह्त बनाया अपना, ते नमां पराना मी जेह्ड़ा कड्ढना, ओह् कुसी देना ऐ? परोह्ता ही देना। ते महाराज जी, ब्रह्मा ने गुरु वशिष्ठ गी आखेआ कि जा, इस वंश बिच साक्षात राम भगवान दा अवतार होग, ओह् तेरा चेला होग ते तू ओह्दा गुरु होग। इस लेई उ'नें परोह्ती स्वीकार कीती। जिसलै परोह्ता गी लेइयै राजा इक्ष्वाकु आया, ते उ'नें अपने गुरु वशिष्ठ परोह्त कन्नै गै सलाह करनी। परोह्त कोलू बड्डा सलाहकार केह्ड़ा होना? पैह्ले ते जेह्ड़े कुड़ियें मुड़ें दे रिश्ते होंदे हे, ओह् बी परोह्त गै करदे हे। परोह्ता दा बड़ा कम्म होंदा हा पैह्ले। अजकल लोक ओह् परोह्ती भुलदे जा दे, जे परोह्त सद्दी बी लैगन ते उसी आखन, "जा उत्थै रुट्टी बना।" महाराज जी, उस समें दिक्खो, परोह्ती केह् चीज ऐ। इक्ष्वाकु राजे ने अपने कुल परोह्त वशिष्ठ गी आखेआ, "गुरु जी, जित्थे मी अपनी राजधानी बनानी ऐ, जित्थे मी राज करना ऐ, ओह् मिगी नक्शा चाहिदा बैकुंठ दा।" ते उस मौके ब्रह्मा ने, गुरु वशिष्ठ ब्रह्मा कोल गे ते जित्थे बैकुंठ भगवान वास करदे न, उस बैकुंठ दा कुछ हिस्सा अयोध्या बनाया। एह् अयोध्या जेह्ड़ी ऐ, एह् कोई धरती निं ऐ, एह् बैकुंठ दा गै कुछ हिस्सा ऐ। बैकुंठ गै इस धरती पर आए दा कुछ हिस्सा, जित्थू दा राजा इक्ष्वाकु बने। अयोध्या मरने आह्ला कदें नरका गी निं जंदा, ओह् बैकुंठ गी जा, सकेत धाम गी जा। जिसलै अयोध्या नगरी गुरु ने बसाई दित्ती, बड़ी सुंदर कथा। फिर राजा इक्ष्वाकु आखा दा, "गुरु जी, ओह् नगरी कैह्दी, जिस नगरी विच कोई नदी नहीं हो, कोई सरोवर, तलाऽ नहीं हो।" पैह्ले पैह्ले ग्राएं दे विच तलाऽ होंदे हे, नदियां होंदियां, एह् तीर्थ होंदे हे। तलाऽ जेह्ड़े, एह् ग्रां दे तीर्थ बसदे हे उत्थे। लोकें तीर्थें गी नठाई ओड़ेआ पिंडा। इ'नें सरोवरें च तीर्थें दा वास होंदा, नदियें च तीर्थ रौंह्दे। नदियां लोकें बाही लेइयां, सरोवर बाही ले, सब कुछ पाप निकला। फिर बुद्धि भ्रिष्ट नहीं होनी ते होर केह् होनी? आखदे जिस बंदे ने कुसै मंदर लेई, कुसै शमशान घाट लेई, कुसै गौशाला लेई, कुसै धर्मशाला लेई जगह दान कीती दी होऐ ते ओह् बापस लेई लै, ओह्दियां 100 पीढ़ियां नरका गी लेई जंदा, 100 पीढ़ियां नरका गी लेई जंदा ओह्। जेह्ड़ा दान दित्ती दी चीज बापस लेई लै, आपूं निं नरका गी जंदा, 100 पीढ़ियां खिच्चियै नरका गी लेई जंदा। केई हजार साल फिर ओह् किरले दी योनि च रौंह्दा। जेह्ड़ा दान दित्ती दी चीज बापस लेई लै। राजा इक्ष्वाकु आखा दा, "गुरु जी, ओह् नगरी कैह्दी जित्थै कोई नदी नहीं होवे, नदी दे बगैरा कोई शोभा थोड़े। नदी होग, नदी च तीर्थ बसगन, पक्षी जल पीगन, जानवर जल पीगन, परिंदे जल पीगन, मनुक्ख जल पीगन, किन्ना फायदा ऐ।" महाराज जी, मी कोई नदी देआ नहीं। पैह्ले अयोध्या नगरी बसाई, इसी चक्कर नगरी आखदे अयोध्या गी। एह् सुदर्शन चक्र कन्नै बैकुंठ चों कट्टियै भगवान ने ते राजे इक्खवाकु गी दित्ती दी अयोध्या। इसी चक्र नगरी आखदे, अयोध्या नगरी गी चक्र नगरी। सुदर्शन चक्र कन्नै कुछ हिस्सा कट्टियै अयोध्या भेजेआ। अयोध्या महाप्रलय च भी खत्म नहीं होंदी। बड़ी सुंदर कथा राम दी, हून कथा शुरू होन लगी। आखदे उस्सा समें फिर उन्नै आखेआ, "मिगी कोई नदी चाहिदी गुरु जी, मिगी नदी चाहिदी।" ते नदियें दा इंचार्ज कु'न आ? नदियें दा मंत्री कु'न? नदियें दा डिपार्टमेंट कोह्दे कोल ऐ? बोलो, शंकर भगवान कोल। बोलो, शंकर भगवान। जिन्नियां भी नदियां ना, सारियां शंकर भगवान कोल आई दियां। जि'यां गंगा भागीरथ ने दित्ती, भागीरथ राजे ने गंगा लेआंदी, इ'यां इक्खवाकु राजे ने सरजू नदी लेआंदी। जेह्ड़ी अयोध्या नदी ना सरजू, बोलो सरजू मैया की। सरजू कुआरी नदी, सरजू कुआरी ऐ, सरजू दा ब्याह नहीं होया। तां अयोध्या जागे ओ ते तुसें गी उत्थै कुआरी बच्छी दा दान करने पौना, कुआरी गौ माता। उत्थै बच्छी दान कीती जंदी ऐ, उत्थै गौ दान नहीं कीती जंदी, क्योंकि सरजू कुआरी ऐ। गुरु वशिष्ठ उस समें अपने जजमान लेई नदी लैने वास्ते कैलाश मानसरोवर दे उप्पर गे। शंकर भगवान दे चरणें च। शंकर भगवान ने आखेआ, "ओ वशिष्ठ जी, कि'यां आना होआ?" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "महादेव, मैं सूरज वंश दा परोह्त बनेआ, ते परोह्ता दी बड़ी जिम्मेवारी होंदी ऐ जजमान दी। परोह्त दी बड़ी जिम्मेवारी। मी अपने जजमान लेई इक नदी चाहिदी। जि'यां हरिद्वार गंगा बगदी ऐ, इ'यां अयोध्या दे विच इक नदी चाहिदी। मैं अपने जजमान लेई लेनी।" उसलै शंकर भगवान ने अपने मानसरोवर दे विच, मानसरोवर कैलाश उप्पर ऐ, मानसरोवर दे विचों इ'यां बुक्क पानी भरेआ शिव जी ने, जि'यां गंगा करमंडलुआ चों, ब्रह्मा दे करमंडलुआ चों निकली दी, गंगा हरिद्वार आह्ली ब्रह्मा दे करमंडलुआ चों निकली दी, ते सरजू जेह्ड़ी ऐ मानसरोवर दे विचों निकली, कैलाश दे। शिव जी ने इ'यां बुक्क भरी पानिया दी अपने तलाऽ चों, सरोवर चों, इ'यां बुक्क भरियै ते इ'यां जल छोड़ेआ। ओह् आई गेई सरजू नदी। बोलो सरजू मैया। ओह् सरजू अयोध्या आई। जिसलै नदी भी होई गेई, राजधानी भी होई गेई, अयोध्या नगरी जेह्ड़ी चक्कर नगरी ऐ, ते विष्णु भगवान ने सुदर्शन चक्कर कन्नै टुकड़ा कट्टियै बैकुंठ च अयोध्या भेजेआ। ते नदी जेह्ड़ी ओह् शिव जी कोलू गुरु वशिष्ठ ने लेआंदी। फिर राजा इक्खवाकु आखा दा, दिक्खो राजे कि'यै नेह् होंदे हे। राजा आखा दा, "गुरु जी, अजें बी मिगी संतुष्टि नहीं होई।" उन्नै आखेआ, "हून केह् चाहिदा?" उन्नै आखेआ, "प्रभु, हून घर बी बनी गेआ, नदी बी I गेई, हून कोई भगवान दी मूर्ति चाहिदी जिदी मैं पूजा करनी। जे मनुक्ख पूजा नहीं करे, नित निजम नहीं करे, ते ओह् पाप कोलू बची गै नहीं सकदा। नित निजम बंदे गी पाप कोलू बचांदे न। नित निजम बंदे दा जरूरी होना चाहिदा। जिदा कोई नित निजम नहीं, ओह् बंदा पापी जरूर होग। नित निजम जरूर करो। नित निजम इंसान गी पाप कोलू बचाई सकदा। जेह्ड़ा समां तुस नित निजम च गुजारगे ओ, जिसलै थुआड़े कोल कोई मूर्ति नहीं होग, तुस पूजा नहीं करगे ओ, ते ओह् समां तुसें चुगली निंदेआ च गुजारना, झूठ मारने च गुजारना, पाप होई गेआ। इस करियै गुरु जी, हून मिगी कोई भगवान दी मूर्ति चाहिदी, जिदी मैं पूजा करां, मंदर बना ते फिर भगवान दी पूजा करां। हून मूर्ति कुत्थों लैनी? अजकल ते मूर्तियां थ्होई जंदियां, उसलै मूर्ति कुत्थों लैनी? उसलै गुरु वशिष्ठ अपने पिता ब्रह्मा कोल गे, ब्रह्मलोक दे विच। ब्रह्मा ने आखेआ, "वशिष्ठ, कि'यां आना होआ?" उन्नै आखेआ, "मेरे जजमान गी इक भगवान दी मूर्ति चाहिदी ऐ पूजा करने वास्तै, मंदर होना चाहिदा, घर बनाया ते फिर मंदर ते होना चाहिदा।" ब्रह्मा ने आखेआ, "भई हून मूर्ति केह्ड़ी देआं मैं तुगी? इ'यै इक मेरे कोल मूर्ति ऐ जिदी मैं पूजा करना, आदि केशव भगवान दी मूर्ति। खुद ब्रह्मा ओह्दी पूजा करदे हे, नारायण दी मूर्ति।" उन्नै आखेआ, "पिता जी, फिर इ'यै केह्ड़ी मूर्ति देई ओड़ो।" ब्रह्मा जिस मूर्ति दी पूजा करदे हे, जिस नारायण दी मूर्ति दी पूजा करदे हे, सुदर्शन चक्रधारी दी पूजा करदे हे, उ'ऐ केह्ड़ी मूर्ति ब्रह्मा ने गुरु वशिष्ठ गी दित्ती अयोध्या वास्तै। ओह् मूर्ति लेइयै गुरु वशिष्ठ अयोध्या आए। राजे इक्ष्वाकु ने विशाल मंदर बनाया भगवान श्री रंगम दा, श्री रंगनाथ भगवान। एह् सारें तो परानी मूर्ति ऐ श्री रंगनाथ भगवान। एह् साउथ दे विच मंदर अज्ज भी ऐ। इ'यै मूर्ति रावण खोहियै लेई गेआ हा लंका दे विच। अयोध्या च चोरी चुक्कियै लेई गेआ हा मूर्ति रावण। ते इ'यै मूर्ति फिर जिसलै रावण मरेआ ते विभीषण ने भगवान राम गी दित्ती ही कि थुआड़े पूर्वज दी पूजा करदे हे इस मूर्ति दी, एह् मूर्ति तुस लाओ। उ'ऐ मूर्ति भगवान राम ने लेआंदी ते साउथ दे विच श्री रंगनाथ भगवान दा मंदर बनाया। बोलो रंगनाथ भगवान की। अज्ज भी मंदर ऐ, तुस दर्शन करी सकदे हो। स्हाब लाई लैओ, सृष्टि कोलू पैह्ले दा मंदर ऐ श्री रंगनाथ, श्री रंगम। तुस नेट च इस मंदर गी कड्ढी सकदे हो, अज्ज दर्शन करी सकदे हो। जिदी पूजा राम ने भी कीती दी ऐ, जिदी पूजा विभीषण ने भी कीती दी ऐ, जिदी पूजा रावण ने भी कीती दी ऐ, और जिदी पूजा सारे सूर्यवंशी राजें कीती दी। ओह् नेट च कड्ढी सकदे हो तुस, श्री रंगनाथ भगवान। ते साउथ च मंदर ऐ, एह्दे जरूर दर्शन करने चाहिए, क्योंकि आदि केशव मूर्ति ऐ, सब तो प्राचीन मंदर एह् ऐ, सब तो प्राचीन मंदर। ओह् फिर राजे इक्ष्वाकु ने इक अयोध्या च मंदर बनाया, जेह्दे विच ओह् मूर्ति स्थापन कीती आदि केशव भगवान, सुदर्शन चक्रधारी भगवान। कुछ राजें ओह्दी पूजा कीती, कुछ समें बाद उस मूर्ति गी रावण चोरी करियै लेई गेआ। उस मूर्ति दे प्रताप कन्नै सूर्यवंशी दा नां चला। ओह्दी पूजा ब्रह्मा जी करदे, ते जिदी पूजा साक्षात विधाता ब्रह्मा करा दे, जिदे हत्थें च चार वेद, ओह् कैसी मूर्ति होग? मैं सना दा हा, उस राजे इक्ष्वाकु ने बड़ा शैल राज कीता। सरजू नदी उन्न लेआंदी। कल गी तुसें कोई पुच्छी ओड़े कि सरजू कु'न लेआंदी, ते राजे इक्ष्वाकु। जियां गंगा भागीरथ ने लेआंदी। इयां गै गोदावरी जेह्ड़ी ऐ, ओह् गौतम ऋषि ने लेआंदी। तपस्या करियै नदियां आई दियां, कोई इयां थोड़े आई दियां। उस इक्ष्वाकु दे राजे दे वंश विच राजा दलीप आया। राजा दलीप, राजा दलीप अयोध्या दा राजा हा ते चक्रवर्ती राजा हा। चक्रवर्ती राजे ओह् होंदे जिंदे अंडर च हजारां राजे कम्म करदे होन। जिस राजे गी सब राजे टैक्स दिंदे होन, ओह् चक्रवर्ती होंदा। राजा दलीप अयोध्या दा राजा बनेआ, चक्रवर्ती राजा। ऐ राजा अयोध्या दा हा, पर उस राजे दे घर औलाद नहीं है, संतान नहीं है, बड़ा दुखी। उम्र 60 साल होई गेई, पुत्तर कोई तो कोई चिंता इंसान गी लग्गी दी है महाराज। इस संसार च चिंता मुक्की गै नहीं सकदी। कोई बंदा आखग कि अगले साल मुक्की जाग, नहीं मुक्कनी। इक मुक्कग ते दो होर कन्नै लग्गी पौनी। दस्सो, जिस संसार दे विच कुसै दियां चिंता मरने कोला पैह्ले मुक्कियां होन। हां, कुतै झाली पर बंदा फकोआ दा होग ते फिर ऐ। ओह्दे पैह्ले। ते जां चिंता मकाई जेह्ड़े महापुरुष होए, महापुरुषें अपनी तृष्णा छोड़ी ओड़ी, जित्थे भगवान ने रखेआ उत्थे रेह्, जेह्दे कन्नै सुखी रेह्। चाह गई चिंता मिटी, मनुआ बेपरवाह, जिसको कुछ नहीं चाहिए वही शहंशाहों का शहंशाह। अमीर बंदा ओह् नहीं है कि जिसदे कोल बड़ा पैसा है। अमीर बंदा ओह् है कि जिसदे मन च सबर है, जेह्ड़ा संतुष्ट है, जित्थे भी है संतुष्ट है। बड़े पैसें आह्ला मरू मरू करा दा ते ओह् अमीर कैह्दा? आखदे उस समय राजा दलीप इक दिन दुखी होई गेआ इस घर गृहस्थी दे विच। इक घर गृहस्थी दा इक ऐसा जंजाल ऐ, ऐसा खूह ऐ, जित्थे पेदा बंदा परेशान होई जंदा। दिनों दिन परेशानी बधदी जंदी, घटदी है नहीं। राजा दुखी होई गेआ, सोचन लगा, राजा ते मी ऐ, पर पुत्तर नहीं। मेरे बाद च राजपाट कु'न सांभग? दुखी होइयै इक दिन राजा मंत्रियें गी राज सौंपियै आपूं जंगल च चली गेआ संतें दे दर्शन करने लेई। पैह्ले लोक जिसलै परेशान होंदे हे ते संतें दे डेरे जंदे हे, फिर संत उ'नेंगी कोई भगवान दी कथा सनांदे हे ते मन शांत होंदा। अजकल बंदा कुत्थै जाए, परेशान। जे संतें कोल जाग, संत उं'दे कोलू बी ज्यादा चिंता करा दे। संतें गी लोकें कोलू बी ज्यादा चिंता सता दी। एड्डा एड्डा खलार पाई लेदा बंदे ने। आए हे खलार सांभन, पर ऐसा खलार पाया, सलमोना साह मुक्की गेआ। उस्सा समें जि'यां राजा दलीप ते ओह्दी रानी घर छोड़ियै राज मंत्रियें गी देइयै दुखी होइयै ते अपने गुरु दे डेरे चली गे, गुरु दे आश्रम च। कुछ दिन गुरु दे डेरे रौह्ने, थोड़ा मन होर होई जा। संतें कोल रौह्ने आं, थोह्ड़ा मन, संतें कोल जाने कन्नै बंदे दा मन फ्रैश होई जंदा। हून जि'यां तुस कथा च की आवा दे ओ, कथा च इस्सै करियै आवा दे, थोह्ड़ी जेही शांति मिलग। घरा दियें टैंशनें कोला थोह्ड़ा जेहा मन भगवान आह्ले पासै जा। इ'यां राजा ते रानी बी घरा चली गुरु दे डेरे। जिसलै गुरु दे डेरे गे, गुरु महाराज जानी जान हन, अंतरजामी ही। जिसलै उ'नें राजे दा मत्थे दियां लकीरां दिक्खियां, उ'नें आखेआ, "राजा, इ'यां सेही होंदा कि जि'यां तूं कुसै चिंता दे बिच ऐ।" महाराज पूरे गुरु न। "राजा, तुगी कोई चिंता सता दी।" राजा गुरु दे चरणें डिग्गियै रोया, आखन लगा, "गुरु जी, तुस जानी जान ओ, इक्को चिंता सता दी ऐ, होर कोई नहीं।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "गुरु जी, चिंता एह् सता दी ऐ कि बुड्ढा होई गेआ, अजें धोड़ी कोई पुत्तर नहीं। मैं सोचना, एड्डा बड्डा राज कु'न सांभग? एह् चिंता मिगी, होर कोई चिंता नहीं। दिक्खो महाराज जी, मेरे कर्में च पुत्तर ऐ, कोई पाप कीते दा मैं, कोई श्राप लग्गी गेदा कुसै दा, जेह्ड़ा मेरे कन्नै पुत्तर नहीं, कोई पाप बगैरा, एह् पाप दी सजा गै होंदी कि पुत्तर नहीं होना, एह् बी कोई बड़ा बड्डा पाप होंदा कि अग्गें वंश गै नहीं चलना।" दिक्खो महाराज जी, गुरु वशिष्ठ ने जिसलै अक्खां बंद कीतियां, समाधि लाइयै दिक्खेआ, ते इन्न केह्ड़ा पाप कीते दा जेह्ड़ा एह्दे पुत्तर न? राजा बी अच्छा, सेवा बी बड़ी करदा ऐ, पर केह्ड़ा पाप करी गेआ ते जेह्दे कन्नै एह्दे संतान निं ऐ? आखन लगा, "गुरु जी, जिसलै में रातीं सौन्ना ते पितर बी मिगी डांटदे न, पितर बी मिगी निक्खरदे न।" जिसलै महाराज जी वंश अग्गें नेईं चले ते पितर बी ढावां मारी मारियै रोंदे न, "हून सानू कु'न पानियै दा घुट्ट पलाया?" जिदा वंश गै निं चलेआ ते पितर कुद्धर जाङन? ओह् ते हीखी लाइयै बैठे दे बेचारे। इस करियै महाराज जी, में पितरें कोल बी दुखी आं कि पितरें बेचारें दा, मेरा ते चलो ऐ, पितरें दा केह् कसूर ऐ? दिक्खो, गुरु वशिष्ठ ने जिसलै अंतर ध्यान होइयै दिक्खेआ, उन्न आखेआ, "राजन, तुगी श्राप ऐ लग्गे दा।" उन्न आखेआ, "महाराज, कोह्दा?" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "तुगी गौ माता दा श्राप लग्गेआ। तुगी गौ माता ने श्राप दित्ते दा ऐ। जिन्ने धोड़ी गौ माता दे श्राप कन्नै तेरे घर औलाद नहीं।" उन्न आखेआ, "महाराज, फिर एह्दा कोई उपाय, एह्दा कोई प्राश्चित?" हर कर्म दा, पाप दा प्राश्चित होंदा ऐ। गुरु वशिष्ठ ने आखेआ कि इक बारी राजा तू स्वर्ग गेआ ते स्वर्ग विच सारे देवतें दी सभा लग्गी दी ही। उस सभा विच कामधेनु गौ भी बैठी दी ही। कामधेनु गौ स्वर्ग च रौंह्दी। तू सारे देवतें गी प्रणाम कीता, लेकिन तू उस गौ माता गी प्रणाम नहीं कीता। जिसलै तू गौ माता गी प्रणाम नहीं कीता, गौ माता ने क्रोध कीता, तुगी श्राप देई ओड़ेआ कि तेरा वंश नहीं चलदा। एह् तुगी गौ माता दा श्राप लग्गे दा ऐ। ते महाराज जी, फिर एह्दा प्रायश्चित, एह्दा उपाय, गुरु वशिष्ठ ने आखेआ, "हून इ'यां कर कि तू गौ सेवा कर, गौ दा अपराध कीते दा, गौ दी गै सेवा कर। गौ दी सेवा करने कन्नै तू इस पाप कोलू मुक्त होई जागा, तेरे पुत्र हो, गौ माता दी कृपा कन्नै तेरे पुत्र हो।" नंद बाबा दे भी पुत्तरा नहीं, 60 साल उम्र होई गेदी ही, लेकिन गौ दी कृपा कन्नै गोपाल आए, गौ दी कृपा कन्नै कृष्ण आए। आए? गौ सेवा करने कन्नै पुत्र मिलदा। तू गौ सेवा कर, जा मेरियां गवां चारा कर। राजा ते रानी राजा दलीप ते ओह्दी रानी अयोध्या दा राज मंत्रियें गी सौंपियै ते आपूं दोए जी गुरु दियां गवां चारदे। कैह्दे लेई? पुत्तर वास्ते। चरवाल बनी, बड़ी बड्डी गल्ल ऐ महाराज। इक राजे लेई चरवाल बनना कोई निक्की जेही गल्ल नहीं। कुछ भी बंदा प्राप्त करदा ते नीवां होइयै करदा, झुकने पौंदा, फिर कुछ लभदा। राजे ने ते रानी ने गुरु वशिष्ठ दियां गवां चारनियां, चरवाल बनी गेआ राजा। चक्रवर्ती राजा ते अज्ज चरवाल बनी गे। सिरा दे बाल जटां होई गे, कपड़े फट्टी गे। चरवाला दी तुसें पता केह् हालत होंदी, कपड़ें च गोहे दी मुश्क आवा दी। गवां चारदा रेहा राजा। गऊ चारदे चारदे जिसलै साल बीती गेआ, इक दिन गौ माता ने परीक्षा लेई, भला राजा सच्चे मना कन्नै सेवा करदा कि नेईं? क्योंकि जिन्ना चिर गौ चरदी ही, राजा बौंह्दा नहीं, खड़ा रौंह्दा। जिल्ले गौ घाऽ खाइयै बौंह्दी ही ते राजा उसी पक्खी झोलदा हा, मच्छर मक्खी डुआंदा हा। पूरे तन मन धन कन्नै गौ सेवा करदा। साल होई गेआ। इक दिन गौ चरदी चरदी इक गुफा दे विच जाई बड़ी, जंगले च। भगवान ने परीक्षा लैने लेई इक शेरा दा रूप बनाया। शेर गरजेआ ते उन्नै गवा गी फड़ी लेआ शेरा ने। शेरा कोलू डरदे गौ डैंकी, "बचाओ, बचाओ।" राजे ने सोचेआ, गौ माता उप्पर कोई संकट आई ते गुरु दी गौ ऐ, मेरी अपनी है नहीं। जे गुरु दी गौ नेईं मी बचाई ते अग्गें गै मिगी श्राप लग्गे दा, फिर गुरु ने भी श्राप देई ओड़ना। ते गुरु दे श्राप कन्नै खरे मी कुतै भलेआ गै होर पापी नहीं होई जां। दौड़दा राजा धनुष बाण लेइयै गेआ, तलवार फड़ी दी गेआ, जिल्ले ते अग्गें शेरा ने गौ ढाई दी। शेर नहीं, भगवान परीक्षा लै दा हा, शेर बनी गेदा। राजा तलवार कढदा ते शेरा गी आखदा, "शेरा, गौ नहीं खायां, एह् मेरे गुरु दी गौ ऐ, एह् नहीं खायां, मी अग्गें पापी बंदा, जे गौ हत्या होई गेई ते मिगी गुरु दा भी श्राप लग्गी जाना, तू मिगी खाई लै, गौ नहीं खायां।" शेर आखा दा, "राजा, तू सदाई बंदा, पागल, मड़ा मी भुक्खे दा आं ते मेरा ते आहार गै मास ऐ, मी ते गौ खानी, पर तू इन्ना सोहना शरीर, सुंदर शरीर, इस गवा लेई तुगी केह् लोड़ अपने शरीर दी बलि देइयै?" जा, वापस चली जा। राजा आखन लगा, "मैं वापस नहीं जाना। गौ तू तां खाई सकना जे पैह्ले मी खादा। मी जींदे तुगी गौ नहीं खान देनी।" गवा लेई राजा मरने गी त्यार होई गेआ। उस्सै मौके राजे ने तलवार कड्ढी ते शेरा अग्गें खड़ोई। जि'यां शेरा गी तलवार मारन लगा ते हत्थ गै जेह्ड़ा ओह् इ'यां स्तंभ होई, हिल्लेआ गै नेईं हत्थ। राजा सेही करी गेआ, एह् शेरा नहीं, शेरा दे रूप विच कोई देवता मेरी परीक्षा लै दा। उसलै राजा आखन लगा, "गौ नहीं खायां, मी खाई लै। मी अग्गें पापें दा भरोचे दा, होर पापा दी पंड नहीं मिगी चुका।" उस शेरा बिच्चों भगवान प्रगट होई, शेरा बिच्चों भगवान प्रगट होई। उन्नै आखेआ, "राजा, वाह, तेरी गौ सेवा सफल होई गेई। मी चैक करा दा हा, भला राजा सच्चे मना कन्नै गौ सेवा करा दा जां झूठे मना कन्नै? जा, जेह्ड़ा तुगी गौ दा श्राप लग्गे दा हा, जो खत्म होई गेआ। गौ दी सेवा करियै मंग जो कुछ राजा मंगना ऐ। आखला, माए, मिगी पुत्तर चाहिदा ऐ, पर पुत्तर ऐसा चाहिदा ऐ जेह्ड़ा कोई साधु संतें दा रूप होवे, जिदा जुगे जुगे धोड़ी नां चलदा रहे। उन्नै आखेआ, जा, गौ माता दे आशीर्वाद कन्नै हुन तुगी पुत्तर थ्होग। राजा जिसलै गौ गी लेई आया ते गौ माता ने आखेआ, राजा, तू भुक्खे दा, अज्ज तू खाद्धे दा कक्ख नेईं, मेरा दुद्ध चोइयै ते पी लै, अपनी भुक्ख मटाई लै। पैह्ले भगवान परीक्षा लै दा, फिर गौ ने परीक्षा लेई। राजा, तू भुक्खे दा सारी दिना दा, मेरा दुद्ध चोई लै ते पी लै। राजा आखन लगा, एह् गुरु दी गौ ऐ, ते मैं गुरु दी आज्ञा दे बगैरा तेरा दुद्ध नहीं पी सकदा। चलो, मेरी गौ होंदी ते मैं पी लैंदा, पर एह् गुरु दी गौ ऐ। जे मैं गुरु दी गौ दा दुद्ध चोरी पीना, ते मैं गुरु दा चोर बनी जन्ना। मेरा धर्म नहीं ऐ दुद्ध पीना। मैं गुरु कन्नै हेरा फेरी नहीं करी सकदा। गौ माता आखा दी, राजा, इत्थै केह्ड़ा जंगला च कोई गुरु दिक्खा दा? पी लै इक दो गलास मेरा दुद्ध। आखन लगा, गौ माता, गुरु हर जगह दिक्खा दा होंदा। गुरु ते अंग संग बंदे दे होंदे। मैं गुरु दा चोर नहीं बनी सकदा। जिस गुरु ने मिगी राह पाया, जिस गुरु ने मिगी रस्ते पाया, मैं उस गुरु कन्नै धोखा करां? ते गुरु दा चोर सब तो बड्डा पापी होंदा। महाराज जी, जिसलै राजे ने इ'यै लेइयां गल्लां कीतियां, गौ माता प्रसन्न होई। उन्नै आखेआ, जा फिर राजा, गुरु दी आज्ञा लेइयै अज्ज मेरा दुद्ध पियां, जा, तेरी रानी गर्भवती होई जा, तेरे घर ऐसा पुत्र होग, ऐसा पुत्र होग जिदा जुगे जुगे धोड़ी नां चलदा। राजा घर आया, पैह्ले भगवान दा आशीर्वाद ते फिर गौ माता दा आशीर्वाद। हुन रेही गेआ त्रीया आशीर्वाद गुरु महाराज दा। सेवा जेह्ड़ी ऐ ना, सेवा, निष्काम सेवा, एह् बदो बदी आशीर्वाद खोई लैंदी ऐ महाराज। केईं लोक आखदे नी, महाराज, आशीर्वाद देओ। आशीर्वाद दित्ता थोड़ी जंदा ऐ, आशीर्वाद अपने आप बंदे गी मिली जंदा ऐ। सेवा करियै आशीर्वाद मिलदे। ऐसा नहीं कि रोंदे रौह्ने, महाराज, आशीर्वाद देओ, आशीर्वाद देओ, ओह् आशीर्वाद नहीं लगदे ऐ। आशीर्वाद लगदे कुसा दा दिल जित्तियै। सेवा करो, अपने आप आशीर्वाद लग्गी जाना। जरूरत गै नहीं आशीर्वाद मंगने दी महाराज जी, जरूरत गै नहीं मंगने दी। सेवा करी करी पत्थर पिघली जंदे महाराज, सेवा कन्नै। सेवा कन्नै पत्थर पिघली जंदे, मूर्तियां बोली पौंदियां पत्थर दियां सेवा करने आह्ले कन्नै। अस सेवा करदे नहीं, सिरे दे हरामी होन्ने आं, मंगा दे होन्ने आं आशीर्वाद। ओह् कुत्थों मिलने महाराज? ओह् नहीं मिलदे आशीर्वाद। सेवा कर, आशीर्वादें दी तेरे उप्पर झड़ी लग्गी जाग महाराज। राजे ने सेवा कीती, पैह्ले भगवान दा आशीर्वाद, फिर गौ माता दा आशीर्वाद, हुन गुरु कोलू भी निकलन लगा मुंहा बिच। सेवा दा इन्ना फायदा होंदा ऐ। सेवा केह् नहीं करी ओड़दी महाराज? अस कलयुगी लोक चाह्न्ने आं करचै बी कक्ख नहीं ते फल बी लब्भे, ओह् कुत्थों लब्भे? ओह् नहीं। मंदर च सेवा करो, मंदर च सफाई करो, अपने आप आशीर्वाद लब्भी। मंदरा च झाड़ू मारने आह्ला बंदा बी बैकुंठ गी जंदा, जेह्ड़ा मंदर झाड़ू मारदा। मंदर च झाड़ू मारने दा बड़ा म्हात्म ऐ महाराज। मंदरा च झाड़ू मारने कन्नै जिन्ने झाड़ू दी कन्नै ओह्दे मिट्टी दे कण अग्गें पिच्छें होंदे न, इन्ने हजार साल ओह् स्वर्गवास करदा। गौ गी नुहालने कन्नै जिन्नियां बूंदां पानियां दियां ख'ल्ल डिगदियां, इन्नियां गिनियै बंदा 1000 साल स्वर्ग च वास करदा। शिव जी गी स्नान करवाने लेई जिन्नियां पानी दियां बूंदां डिगदियां न, इन्ने हजार साल बंदा उस लोक च वास करदा। सेवा दा बड़ा फायदा, पर सेवा अस करदे गै नेईं ते फायदा कुत्थूं लब्भदा? आलसी बंदे गी केह् लब्भना कक्ख? भगवान ने गीता च नहीं आखे दा कि प्रमादी बंदा मिगी पाई गै नहीं सकदा। प्रमादी ओह् बंदा होंदा, सुत्ते सुत्ते दे मन घड़त गल्लां सोचदे रौह्न, करना कक्ख नहीं। मना दे ख्याल बनाने, भला, केह् आखदे न, इ'यां ख्याली प्लान बनाने आह्ला बंदा ओह् प्रमादी होंदा। उस्सै समें महाराज जी, राजा दलीप जिसलै गौ माता गी लेइयै घर आया, चेहरे उप्पर थोड़ी जी मुस्कान, रानी आरती लेइयै बूहे च खड़ोती दी। रानी राजे दा मूंह दिक्खियै सेही करी गेई कि अज्ज गौ माता दा आशीर्वाद प्राप्त होई। आरती कीती, गौ अंदर गई। फिर गुरु वशिष्ठ कोल राजा रानी गे। गुरु वशिष्ठ ने जिसलै राजे दा चेहरा दिक्खेआ, गुरु वशिष्ठ ने आखेआ, "सना राजा, केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "महाराज, एह् घटना होई।" उन्नै आखेआ, "जा, फिर हून आशीर्वाद ऐ, तेरे घर पुत्तर होग, ऐसा पुत्तर होग जिदा नां चलग दुनिया दे विच।" उस दलीप राजे दे घर गौ माता दी सेवा कन्नै पुत्तर मिलेआ राजा रघु। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। उस रघु दे नां कन्नै भगवान गी राघव आखदे, रघु नंदन आखदे। रघु जेह्ड़ा राम दा बाबा, पड़दादा। रानी गर्भवती होई, पुत्तर गी जन्म दित्ता, ओह् राजा रघु होए। रघु जिसलै जुआन होया ते बड़े बड़े अच्छे कर्म करन लगी पेआ, सारी प्रजा दे दिल जित्ती ले। राजे दलीप ने सोचेआ कि मेरे कोलू ज्यादा मेरे पुत्तरा गी दुनिया पसंद करा दी ऐ, मेरे कोलू भी ज्यादा मेरे पुत्तरा गी प्रजा पसंद करा दी ऐ। जेह्ड़े कम्म मी नहीं करी सके, ओह् मेरा श्री राम जय सारे बोलो। जय श्री राम। श्री राम जय राम जय जय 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 राम। सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम। श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम, बोलो सीताराम। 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 राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। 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 श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। राजा रघु, अयोध्या दा राजा, सूरजवंशी राजा, राम जी दा पड़दादा। महाराज जी ऐसा राजा हा कि सब कुछ ब्राह्मणें गी दान करी ओड़े, रसोई दे भांडे भी दान करी ओड़े। चक्रवर्ती राजा, कुछ नहीं कोल रखेआ। सब कुछ दान। तां ते अज्ज धोड़ी चला दा कि रघु जैसा कोई राजा नहीं होना। रघुकुल रीत सदा चली आए। सब कुछ जिसलै ब्राह्मणें गी दान करी ओड़ेआ, आपूं राजा मिट्टी दे ठीकरे च रुट्टी खंदा। चक्रवर्ती राजा ते मिट्टी दा जेह्ड़ा बीबरा होंदा घड़े दे ख'ल्ल, ओह्दे बिच राजा रुट्टी खंदा। कोई घर आए दा बंदा नराश होइयै नहीं जाई सकदा। दुनिया पर कोई बार-बार आना, ऐसी करनी करो, ऐसी करनी करो कि दुनिया तुसें भुल्ले नहीं कि कोई बंदा धरती पर आया। राजे रघु दी लक्खें सालें दी गल्ल ऐ, लेकिन अज्ज भी दुनिया उंदी कथा सुना दी। दानी, दानियें च राजे रघु जैसा कोई नहीं। सब कुछ दान करियै खजाने खोली ओड़े गरीबें लोकें वास्ते, ब्राह्मणें वास्ते, ते मिट्टी दे ठीकरे च रुट्टी खंदा। इक दिन इक ब्राह्मण, उन्न अपने गुरु कोलू विद्या पढ़ी। जिसलै विद्या पढ़ी ते आखन लगा, "गुरु जी, हून में तुसें केह् दक्षिणा देआं?" गुरु ने आखेआ, "यार, में ब्राह्मण आं, ब्राह्मण दा कर्म होंदा पढ़ाना, दक्षिणा लेई थोड़े ब्राह्मण पढ़ा दा होंदा।" उन्नै आखेआ, "नेईं गुरु जी, में दक्षिणा देनी ऐ, क्योंकि जिन्ने धोड़ी में दक्षिणा नहीं देनी।" ते फिर गुरु कोलू खोई गेआ। आखला, "जे तू जरूरी दक्षिणा देनी ऐ," विद्यार्थी गी गुरु ने आखेआ, "तू मेरे कोल 14 विद्या पढ़ियां न, 14 करोड़ सुन्ने दी मोहर मिगी दक्षिणा च दे।" सुनेओ कथा। 14 विद्या तुगी मी पढ़ाइयां न ते 14 करोड़ सुन्ने दी मोहर मिगी दक्षिणा बिच दे। हून ब्राह्मण कुत्थों देवे गुरु गी दक्षिणा? सोचा दा, 14 करोड़ सुन्ने दी मोहर दक्षिणा गुरु महाराज गी। पुच्छेआ, "कु'न देग?" उन्नै आखेआ, "इक्को राजा रघु धरती दे उप्पर, राजे ते बड़े न, पर अयोध्या दा राजा रघु ऐसा दानी ऐ, ऐसा दानी ऐ कि ओह् तेरी दक्षिणा तुगी पूरी करी सकदा।" ब्राह्मण जेह्ड़ा हा, ओह् विद्यार्थी जेह्ड़ा हा, ओह् अयोध्या आई गेआ राजे रघु दी नगरी। अग्गे उस्सा दिन राती दा राजे रघु ने खजाना लटाई ओड़े दा। रसोई दे भांडे भी नहीं रखे दे, ओह् भी दान करी ओड़े दे। राजा खुद ठीकरे च रुट्टी खा दा। जिसलै ब्राह्मण ड्योढ़ी च आया, भाई ब्राह्मण भावें निक्का जेहा होए, ओह् प्रणाम करने जोग। पद्म पुराण च भगवान ने आखे दा कि ब्राह्मण मेरा रूप ऐ, जिसलै कोई ब्राह्मण गी प्रणाम करदा ते ओह् मिगी प्रणाम करदा। राजा रघु चक्रवर्ती राजा, एड्डा बड्डा राजा, दिक्खेआ ब्राह्मण मेरी ड्योढ़ी च। जिसलै ब्राह्मण ने दिक्खेआ ते राजा अग्गें ठीकरे च रुट्टी खा दा, मिट्टी दे ठीकरे च। ब्राह्मण वापस होई। ब्राह्मण ने सोचेआ, जेह्ड़ा खुद ठीकरे च रुट्टी खा दा, ओह् मेरी कदूं दक्षिणा पूरी करग? जेह्दे कोल इक थाली निं ऐ रुट्टी खाने वास्तै, ओह् मिगी 14 करोड़ सुन्ने दी मोहर कुत्थूं देग? ओह् ब्राह्मण वापस होई गेआ, बूहे च परतोई गेआ। जिसलै राजा रुट्टी खाई बैठा, सब सेवादारें सनाया, "राजा, थुआड़ी ड्योढ़ी च कोई ब्राह्मण वापस चली गेआ।" जिसलै राजे रघु ने सुनेआ कि मेरी ड्योढ़ी च कोई ब्राह्मण गेआ, राजा पिच्छे दौड़ेआ उस ब्राह्मण दे। सोचन लगा, जिस घरा ब्राह्मण भुक्खा चली आए, उस परिवार दे पुन्न खत्म होई जंदे। दौड़ेआ राजा पिच्छे उस ब्राह्मण दे। हत्थ जोड़ियै ब्राह्मण गी आखा दा, "हे ब्राह्मण देवता, एह् रघुकुल राजा ऐ, मेरा नां राजा रघु ऐ। इस रघु दे घर अज्ज धोड़ी कोई भी साधु ब्राह्मण खाली नहीं गया। इस करियै ब्राह्मण देवता, तुस खाली की जा दे मेरे घरा? मंगो, केह् चाहिदा?" आखला, "राजा, में तेरे कोल केह् मंगां? मी ते तेरा नां सुनियै बड़ा कुछ मंगन आया हा, पर तुगी खुद मी दिक्खेआ कि मिट्टी दे ठीकरे च तू रुट्टी खा दा, ते मेरी दक्षिणा कदूं पूरी करगा?" उन्नै आखेआ, "बोल ते स्हेई ब्राह्मण देवता, केह् दक्षिणा तेरी?" उन्नै आखेआ, "मैं गुरु अपने कोलू 14 विद्या पढ़ियां न और 14 करोड़ सुन्ने दियां मोहरां मी गुरु गी दक्षिणा च देनियां न। ते राजा, मैं ते ओह् तेरे कोलू लैन आया हा, पर तू खुद सुनेआ कि राती सब कुछ दान करी ओड़ेआ, रसोई दे भांडे भी दान करी ओड़े न।" तां आखे दा कि जननी जने तो वक्त जन क्या दाता शूरवीर। साढ़े शास्त्रें चार गै मावां आखी दियां, ओह् मावां न चार, जेह्ड़ी मां कुसै भगत गी पैदा करदी, भगवान दे भजन करने आह्ले। इक ओह् मां, इक जेह्ड़ा कोई दानी बंदा होऐ, जेह्ड़ा दान करदा होऐ, उस मां गी भी शास्त्रें प्रणाम कीती दी। ते त्रीया जेह्ड़ा कोई शूरवीर जम्मे। त्रै गै मावां न जिनेंगी साढ़े शास्त्रें दे विच नां। जननी जने तो वक्त जन क्या दाता शूरवीर, नहीं तो जननी बांझ रहे काहे गुआए नीर। उन्नै आखेआ, मां ओह् ऐ जेह्ड़ी इ'नें त्र'ऊं बच्चें गी पैदा करदी ऐ, जां कुसै भगत गी, जां दानी गी, जां शूरवीर गी। नेईं ते मां ने जन्म निं देना चाहिदा, नेईं ते मां ने ओकड़ी पीड़ा निं सैह्न करनी चाहिदी। क्यों? उ'नें मावें दा गै नांऽ जेह्ड़ियां त्रै बच्चें गी जन्म दिंदियां। राजा, मी ते तेरे कोल कुछ मंगन आया हा। मिगी ते 14 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी ऐ, गुरु गी दक्षिणा देनी ऐ मिगी। पर मी सुनेआ तू राती सब कुछ दान करी ओड़ेआ, रसोई दे भांडे भी दान करी ओड़े न। इस मौके तू खुद ठीकरे च रुट्टी खा दा, ते मेरी दक्षिणा कुत्थूं पूरी करगा? मैं तां वापस जा रहा। राजे रघु ने आखेआ, ब्राह्मण देवता, मिगी इक राती दा समां देई दे, इक राती दा समां, इक रात मिगी देई ओड़, मैं तेरी दक्षिणा पूरी करगा। उन्नै आखेआ, कुत्थूं करगा? उन्नै आखेआ, इक रात मिगी टैम दे, क्योंकि मैं खेतरेआनी माता दा दुद्ध पीते दा ऐ। इक रात मेरे घर तू टिक, मैं जित्थूं भी अपने आप गी बेचियै तेरी दक्षिणा पूरी करगा। ब्राह्मण रुकी गेआ जगशाला च। राजे रघु ने अस्त्र शस्त्र ले, रथ लेआ, जाई कुबेर उप्पर चढ़ाई करी, खजाना मंत्री। जेह्ड़ा खजाना मंत्री ना देवतें दा, राजा रघु रथ सजाइयै, धनुष बाण लेइयै, इस धरती उप्पर ते कोई राजा है गै नहीं जेह्ड़ा राजे रघु दा कोई सामना करी सकदा। राजे ने कुबेर उप्पर चढ़ाई करी ओड़ी। जिसलै कुबेर गी पता लगा कि राजा रघु मेरे कन्नै लड़ने वास्तै आवा दा, अजें लड़न जा दा हा, कुबेर ने राजे रघु कोलू डरदे मारे राती गै सुन्ने दे मोहरें दी बरखा करियै ते ओह्दा खजाना भरी ओड़ेआ। अजें लड़ना बाद च है, राती गै बरखा करी ओड़ी सुन्ने दे मोहरें दी, खजाना भरपूर भरोई गेआ रातों रात। अज्ज दान कीता, कल फिर भरोची गेआ। महाराज, दानी बंदा कदें गरीब होई सकदा? कदें बी नहीं होई सकदा। जेह्ड़ा बंदा दान देने आह्ला, ओह् कदें गरीब नहीं होई सकदा। गरीब ओह् होंदा जेह्ड़ा दान नेईं दिंदा, एह् पक्की गल्ल ऐ। मैं नहीं आखे दा, संतें आखे दा, "दान दिए धन ना घटे, चिड़िया चोंच भर ले गई, नदी ना घट्यो नीर, दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर।" जेह्ड़ा दान देने आह्ला बंदा ऐ, ओह् कदें गरीब नहीं होंदा। गरीब ओह् होंदा जेह्ड़ा दान नेईं दिंदा, महाराज, कंजूस बंदा। ते कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा। जि'यां बुज्झी दी अग्गा च आहुति व्यर्थ जंदी ऐ, इ'यां कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा। ओह् पता नहीं कु'नें कामें कुत्तें खाना ऐ। राजे रघु ने जिसलै चढ़ाई कीती कुबेर उप्पर, कुबेर ने डरदे मारे सुन्ने दे मोहरें दी बरखा कीती ते राजे रघु दा खजाना भरी ओड़ेआ। राती अजें अज्ज दान कीता, कल फिर भरोची। दानी बंदे दा खजाना कदें खाली नहीं रेही सकदा। दान करने आह्ले बंदे दी जेब कदें खाली नहीं होई सकदी। एह् मैं दस्सी ना। जिन्ना बंदा करदा जाग, इन्ना उसदे कोल मता आंदा जाग। ते देने गी मना नहीं करदा। धन्न ऐ राजा रघु। अजें सवेरे युद्ध करना हा, इन्ने धोड़ी पिच्छे सपाही पुज्जी गे, आखन लगे, "राजा, राती मौके कुबेर ने बरखा करियै ते खजाना पूरा भरपूर करी ओड़ेआ सुन्ने दी मोहरें कन्नै।" डरदे मारे राजा रघु वापस आया, जिसलै दिक्खेआ ते सुन्ने दी मोहरें कन्नै कमरे भरोचे दे। राजे रघु ने उस ब्राह्मण गी बुलाया, आखेआ, "हे ब्राह्मण देवता, जिन्ना धन चाहिदा सारा चुक्क ते लेई जा।" आपूं मिट्टी दे ठीकरे च रुट्टी खा। ब्राह्मण गी आखा दा, "सारा धन लेई जा, बरखा तेरे लेई होई।" ब्राह्मण आखा दा, "महाराज, मी इन्ना धन केह् करना? मिगी ते 14 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी, मी गुरु गी देनी ऐ, मी बद्ध इक बी निं लैनी।" ते राजा आखा दा, "मी इक बी घर निं रक्खना रपेआ, एह् सब तेरे लेई बरखा होई ऐ, तूं गै लेई ले।" ब्राह्मण आखा दा, "मी लैना निं बद्ध", राजा आखा दा, "मी रक्खना निं घर।" कैसा राजा भाई? ते ब्राह्मण बी किन्ना संतोषी ऐ, जेह्ड़ा आखा दा, "मी 1 रपेआ बी निं बद्ध लैना।" ब्राह्मण आखा दा, "राजा, ब्राह्मण लालची निं होना चाहिदा, क्योंकि मी अजें विद्यार्थी आं। जे मी अज्ज गै लालची होई गेआ ते मेरा केह् बनग? इस करियै मिगी 1 रपेआ बद्ध निं चाहिदा।" ते राजा आखा दा, "मी 1 रपेआ बी निं रक्खना, क्योंकि बरखा तेरे लेई होई ते सब कुछ तूं ले।" महाराज, कैसा राजा हा, केह्ड़ा बंदा जेह्ड़ा बद्ध कुसै गी देइयै राजी? पर राजे रघु दा सिक्का चलदा अज्ज बी। तां पक्षी ओह्दी गुआही दिंदे ते दुहाई पांदे। जिसलै ब्राह्मण आखा दा, "मी लैना निं बद्ध", राजा आखा दा, "मी रक्खना निं, सब तुगी देना ऐ।" इन्ने चिरै गी मंत्री बोली पे, सलाहकार बोली पे, आखन लगे, "राजा, जेह्ड़ा बाकी बचदा ऐ, ओह् गरीबें, दुखियें, बेसहारें गी दान करी ओड़।" महाराज जी, 1 रपेआ निं राजे ने रक्खेआ, सब कुछ दान करी ओड़ेआ, सब कुछ दान करी ओड़ेआ। इन्ना दानी राजा हा राजा। ओह्दे घरा कोई साधु ब्राह्मण खाली जाई गै निं सकदा। तां ते राम गी राघव आखदे, रघुनंदन आखदे। नां ओह्दा चलदा जेह्ड़ा कुछ करियै गेदा होऐ। और राजा रघु इन्ना दानी ही कि जानवरें उप्पर भी कोई खतरा आंदा हा ते राजे रघु दी कसम पांदे हे। पक्षियें गी कोई मारन जंदा हा ते ओह् राजे रघु दी कसम पांदे हे, "राजे रघु दी दुहाई ऐ जे तू साढ़े उप्पर तीर छोड़ें ते।" तीर चलाने आह्ले दा हत्थ लकड़ी दा बनी जंदा हा, राजे रघु दी दुआई देई देई। इन्ना दानी। सनांदे, इक समें रावण सारें गी जित्तियै ते जिसलै घर वापस आया, मंदोदरी गी, अपनी घरआह्ली गी आखन लगा कि मंदोदरी, मैं सारी दुनिया दे राजे जित्ती आया, हून दुनिया दा सम्राट राजा मैं, रावण आखन। मंदोदरी आखन लगी, रावण, मी नहीं मन्ननी। उन्नै आखेआ, केह् गल्ल, कोई रेही ऐ? उन्नै आखेआ, उस दिन मी मन्नेआ कि तू सारी दुनिया दे राजे जित्ती ले, जिस दिन तू अयोध्या नरेश राजे रघु गी जित्ती आ। महाराज जी, जिसलै इन्नी गल्ल मंदोदरी ने आखी कि राजे रघु गी कोई नहीं जित्ती सकदा, रावण, राजा रघु इन्ना प्रतापी राजा ऐ कि पक्षी भी ओह्दियां कसमां चुकांदे न। समुंदर गी आखना होवे ना कि तुगी राजे रघु दी दुहाई ऐ, जे तू छाली मारे ते समुंदर भी शांत होई जंदा। हवा चला दी होवे ते इन्नी गल्ल कोई आखी ओड़दा हा कि राजे रघु दी दुहाई ऐ, जे मती हवा चले ते हवा भी उत्थे ठंडी होई जंदी। ऐसा सिक्का चलदा हा राजे रघु दा। उन्नै आखेआ, उस दिन तुगी रावण मन्नग, जिस दिन तू राजे रघु गी जित्ती आओ। मंदोदरी ने आखेआ। रावण आखदा, अच्छा। रावण ने सवेरे रथ कड्ढेआ, रथा पर बैठा, 20 बाह्मां, 10 सिर, पूरी सैना लेइयै त्यार होइयै रावण चली पेआ राजे रघु कन्नै लड़ने वास्तै। एह् जेह्ड़ा रघु ऐ, राम दा पड़दादा। अयोध्या पर चढ़ाई करी ओड़ी रावण ने। राजे रघु गी ललकारेआ जाइयै, ते मी सारी दुनिया दे राजे जित्ती ले, देवते जित्ती ले, तू बी जित्तन आया। अग्गे राजा रघु जेह्ड़ा ना, सवेरे सवेरे संध्या करा दा, पूजा करा दा, सरजू दे विच स्नान करा दा हा ते सूरज भगवान गी जल देआ दा। रावण कंढे खड़ोई ते बाहर औंदा ते लड़ना एह्दे कन्नै। राजा रघु जेह्ड़ा उसलै सूरजा गी जल देआ दा हा, पूजा करा दा हा, संध्या करा दा हा। रावण कंढे खड़ोते दा हा लड़ने वास्तै, ते पूजा करियै औंदा ते युद्ध करना। रावण दिक्खा दा हा, इन्ने धड़ी केह् होआ, इक जंगल दे विच इक गौ माता गी शेरा ने फड़ी लेआ। गवां चरा दियां ते शेरा ने गौ घेर लेई। ते राजा उसलै पूजा करा दा हा, राजा रघु, ज्हारां मील दूर। उस गौ माता ने शेरा गी आखेआ, तुगी राजे रघु दी दुहाई ऐ जे तू मिगी खाएं दे। ओह् आवाज, राजा रघु मेरी रक्षा करे, गौ माता ने आखेआ। हजारां मील दूर राजा रघु स्नान करा दा हा। राजे रघु गी स्नान करदे उस गौ दी आवाज सनोची गेई कि कुसै गौ माता उप्पर संकट आई गेआ। राजे रघु ने उस्सै समें गौ माता दी किरपा कन्नै ते राजे रघु दा जन्म होआ। उस्सै मौके राजे रघु ने पूजा करदे तली दे विच जल लेआ सरजू दा, इ'यां संडियै मारेआ। महाराज, पानी सुट्टने कन्नै शेर मारी ओड़ेआ। ज्हारां मील दूर शेरा गी मारी ओड़ेआ, गवा दी रक्षा कीती। धन्न ऐ राजा रघु। रावण आखदा, कैसा मूर्ख बंदा ऐ, लोक चढ़दे अ'ल्ल पानी दिंदे सूरजा गी, ते एह् जेह्ड़ा पानी उत्तर आह्ले पासै देआ। जिसलै राजा रघु पूजा करियै बाहर निकलेआ, ते रावण ने पुच्छेआ, रघु ने पुच्छेआ, सना ब्राह्मण देवता, कि'यां आया? रावण आखा, जि'यां आया ओह् ते में बाद च दस्सङ, पर तू बड़ा मूर्ख आ। उन्नै आखेआ, केह् गल्ल? उन्नै आखेआ, "लोक पानी चढ़दे आह्ले पासै दिंदे सूरजा गी, ते तूं उत्तर आह्ले पासै देआ।" राजे रघु ने आखेआ, "रावण, में पानी निं दित्ता उत्तर आह्ले पासै। इक गवा गी शेरा ने घेरी लेदा जंगल दे बिच, ते गौ माता संकट च फसी गेदी ऐ कि हे राजा रघु, इस शेरा कोलों मेरी खलासी करा, हजारां मील दूर, ते में जल छोड़ियै ते ओह् शेर मारेआ ऐ, ते गवा दी रक्षा कीती ऐ, तां में इस पासै पानी सुट्टेआ ऐ। उस पानियै कन्नै में शेर मारेआ ते गौ बचाई ऐ।" जिसलै इन्नी गल्ल राजे रघु ने आखी ते रावण सोचा दा, "ऐसा होई सकदा? ऐसा कदें नहीं होई सकदा कि ज्हारां मील दूर पानिया दे त्रोपे कन्नै शेर मारी ओड़ेआ होऐ।" महाराज, पुन्न कन्नै केह् नहीं होई जंदा, तपस्या कन्नै केह् नहीं होई जंदा? तपस्या इक बड़ी बड्डी चीज ऐ। उस्सै समें रावण आखन लगा, "मी नहीं मनदा।" उन्नै आखेआ, "नहीं मनदा ते जा फलानी जगह चैक करी आ।" रावण ने आखेआ, "चलो दिक्खी आना भला सच्च ऐ गल्ल, जेह्ड़ा पानिया दे बूंदा कन्नै शेर मारी सकदा ऐ, ओह्दे कन्नै लड़ना ते बेकार, इसी ते नहीं जित्ती सकदा।" रावण आखना, "में दिक्खी आया," ते बिच डरी गेदा हा। रावण जिसलै 1000 मील जंगल दे विच गेआ ते अग्गें उत्थे इक गौ चरा दी ते शेर कोल मरे दा पेआ। रावण ने उस गौ माता गी पुच्छेआ कि गौ माता, तेरी रक्षा कु'न कीती ऐ? एह् शेर कु'न मारेआ ऐ? ते गौ माता आखा दी, "धन्न ऐ अयोध्या दा राजा रघु, जेह्दे नां लेइयै अस जंगल दे विच आनंद लै दे आं, पक्षी बी आनंद लै दे, जानवर बी आनंद लै दे। राजे रघु दा इन्ना सिक्का चलदा ऐ कि कुसै दी जुर्रत नहीं कि कुसै गी कोई सताई जाए। ऐसा राजा, एह् जेह्ड़ा शेर मारेआ ऐ, राजे रघु ने मारेआ ते मेरी रक्षा कीती ऐ।" रावण डरी गेआ महाराज जी। रावण ने सोचेआ, जेह्ड़ा पानियै दी बूंद कन्नै शेर मारी सकदा ऐ, ओह् मिगी छोड़ग? राजा डरदा मारा वापस नहीं रावण आया, घरा गी चली, दुंबद बाए दे घरा गी चली। जिसलै घर गेआ ते रानी मंदोदरी ने आखेआ, "सना हां रावण, तू आखदा मैं सारी दुनिया जित्ती आया, सना राजे रघु गी जित्ती आया?" हुन रावण गी ओह् गल्ल खा गेई, ते मैं घरा दी केह् मूंह दस्सां? अभिमानी ते बड़ा हा रावण। रावण ने सोचेआ, राजे रघु कन्नै ते मैं लड़ी नहीं सकदा, फिर मैं राजे दी, रघु दी नगरी गी जरूर नुकसान पजाना। इक दिन राजा रघु घर नहीं ही, कुतै दूसरी बादशाही च गेदा। रावण ने पिच्छू अयोध्या पर चढ़ाई करी ओड़ी। रावण ने सारे रघु दे मंत्री जेह्ड़े ओह् बन्नी ले, लोकें गी नुकसान पजाया, मारेआ, कुट्टेआ, तैहस नैहस करी ओड़ी, हाहाकार मची गेई। मंत्री बन्नियै रावण कन्नै लेई गे। थोड़ी दूर जाइयै कुतै छप्पियै दिखदा रेहा, भला राजा रघु केह् करदा। उस्सै समें जिसलै राजा रघु वापस आया ते दिक्खेआ ते अयोध्या सारी उजड़ी दी, रोआ दी, पिट्टा दे लोक। राक्षसें दा कम्म होंदा चोरी बार करना। राजे रघु ने रानी गी पुच्छेआ कि अयोध्या गी कु'न तैहस नैहस कीता? उन्नै आखेआ, इक 10 सिरें आह्ला राक्षस आया, ओह्दियां 20 बाह्मां ते सारे मंत्री ओह् बन्नियै कन्नै लेई गेआ, बाकी लोकें गी उन्न मारेआ। उन्न आखेआ, फिर गेआ केह्ड़े पासै? ते रावण कुतै छप्पियै दिक्खा दा, भला केह् करदा राजा। जिसलै राजे रघु गी रानी ने सनाया ते ओह् बंदा, उन्नै आखेआ, ओह् ते रावण ऐ, 10 सिरें आह्ला, 20 बाह्में आह्ला। राजे रघु ने आखेआ, रावण, तेरी इन्नी जुर्रत कि तू मेरी एबसेंटी दे विच अयोध्या आई गेआ। उस्सै मौके राजे रघु ने धनुष बाण लेआ, धनुष बाण सजाया, धनुष दे उप्पर बाण चाढ़ेआ, तीर चाढ़ेआ, जेह्दे कोल कुबेर डरदा मारा बरखा करा, ओह् रावण गी छोड़दा। कुबेर भी रावण दा बड्डा भ्रा। जेह्ड़ा पुष्प विमान हा, ओह् कुबेर कोलू गै खोते दा हा रावण। उस्सा समें राजे रघु ने तीर चाढ़ेआ धनुष दे उप्पर, तीर गी मंत्रेआ। मंत्रियै एह् गल्ल आखी कि रावण जित्थे बी जाग चौदें लोकें च, एह् तीर रावण गी मारियै ते फिर आओ। रावण दी मृत्यु करी होई, भावें चौदें लोकें च जित्थे बी रावण सप्पग, एह् तीर उसी मारियै आओ। छोड़ी ओड़ेआ तीर राजे रघु रावण गी मारने वास्तै। महाराज जी, तीर इ'यां अग्गा दा पुतला बनियै ते चली पेआ राजे रावण दे पिच्छे, अग्गे अग्गे रावण ते पिच्छे पिच्छे राजे रघु दा तीर। चौदें लोकें च रावण नट्ठेआ, चौदें लोकें च सप्पेआ। जिस लोक बिच जंदा हा, उस लोक च अग्ग लगी जंदी ही। कोई बी रावण गी शरण नहीं दिंदा। राजे रघु दे तीर कोलू डरदे। ब्रह्मा कोल गेआ रावण, बचा। ब्रह्मा ने आखेआ, "तू इत्थूं निकलने आह्ली गल्ल कर, कुतै ब्रह्म लोक नहीं खत्म होई जाए। एह् हून मंत्रिये तीर छोड़े दे तुगी मारने लेई, हून तू बची नहीं सकदा।" रावण सारे लोकें च फिरेआ, तीर मगर गै रेहा। रावण रोंदा, करलांदा, डरदा मारा शिव जी दी शरण च गेआ, क्योंकि शिव जी दा भक्त है। शिव जी कोल गेआ, भोले बाबा कोल, आखन लगा, "महादेव, मेरी रक्षा करो, महादेव, मेरी रक्षा करो।" महाराज जी, जिसलै शिव जी दी शरण च गेआ ते शिव जी ने आखेआ, "रावण, केह् होआ?" आखन लगा, "महाराज, श्री राम जय राम, बोलो शंकर भगवान की जय। रावण जिसले शिव जी दी शरण च गया, महादेव दी शरण च, "हे महादेव, मेरी रक्षा करो। राजे रघु दा तीर मिगी मारने वास्ते आवा दा।" तो शंकर भगवान अग्गे जिसले रावण रोया, ते शंकर भगवान ने रावण गी अपने पिच्छे करी लिया ते अग्गे शिव जी होई गे। इन्ने चिर तीर आई गेआ रावण गी मारने वास्ते। शंकर भगवान ने ओह् तीर फड़ी लिया, नेईं ते ओह् रावण गी मारी ओड़दा हा। शंकर भगवान ने ओह् तीर फड़ियै शांत करी लिया। जिसलै तीर फड़ी लिया ते शंकर भगवान ने रावण गी आखेआ, "रावण, अज्ज ते मी तेरी रक्षा करी ओड़ी ऐ, अज्ज ते तुगी मी बचाई ओड़ेआ, क्योंकि तू मेरा भगत है। पर इक गल्ल मेरी धरोइयै सुनी लै अज्ज दे बाद च अयोध्या आह्ले पासै कुतै मुड़ियै निं दिक्खेआ जाइयै। अयोध्या नगरी दा राजा रघु ऐ, रघु गी कोई निं जित्ती सकदा। रघु दी दुहाई ते पक्षी बी पांदे न। समुंदर गी अगर कसम चुकाई जाए ते समुंदर बी लैह्र निं लेई सकदा। अज्ज तुगी में बचाई ओड़ेआ, दोबारा अयोध्या बिच निं जायां। रावण आखदा, "ठीक ऐ महाराज जी, बाकी हर कुसा गी बी तंग करङ, पर अयोध्या नगरी आह्ले पासै निं जाना।" रावण डरदा निं ही अयोध्या औंदा। लेकिन चलाक बड़ा हा रावण, पढ़े लिखे दा बंदा चलाक बड़ा होंदा। रावण ने सोचेआ, "एह् जेह्ड़ा तीर ऐ, एह् राजे रघु ने मिगी मारने लेई छोड़े दा, संकल्प करियै छोड़े दा, मिगी एह्दी मौत मेरी इस तीरा कन्नै होनी।" ते रावण आखदा, "भोले बाबा, इक किरपा करो, मैं थुआड़ा भगत आं।" उन्नै आखेआ, "तीर मिगी देई ओड़ो हून, फिर मैं मरंग गै नेईं, क्योंकि जिसलै तीर मी लेई लेआ ते फिर मेरी मौत गै निं होनी।" शिव जी दयालु बड़े, शिव जी ने ओह् जेह्ड़ा तीर राजे रघु दा छोड़े दा, ओह् रावण गी देई ओड़ेआ। पर एह् गल्ल आखी कि अयोध्या निं दोबारा जाना, अज्ज तुगी मैं बचाई ओड़ेआ। रावण ने ओह् तीर लेआ। रावण गी पता हा कि मेरी जिसलै बी मौत होनी ऐ, इस तीरा कन्नै होनी, इ'यां मैं मरी निं सकदा। रावण ने शिव जी कोलू ओह् तीर लेआ ते अपने पावे कन्नै बन्नी ओड़ेआ। आखदे नी, रावण ने काल पावे कन्नै बन्ने दा, ओह् काल इ'यै तीर बन्ने दा राजे रघु ने अपने कमरे च छपालियै रक्खे दा। रावण गी ते राम ने केह् मारना, ओह्दे परदादे ने मारी ओड़े दा हा, रघु ने मारी ओड़े दा हा रावण, जे शिव जी निं होंदे ते। हून रावण गी डरदा मारा अयोध्या नहीं औंदा, बाकी सारे राजे गी तंग करदा हा, पर अयोध्या डरदा नहीं औंदा। हून रावण ने ओह् तीर जेह्ड़ा पावे कन्नै बन्ने दा हा अपने कन्नै, ते एह्दे कन्नै मेरी मौत होनी, इ'यां ते मेरी मौत गै नहीं होनी। उस रघुवंश दे विच जिसलै राम भगवान आए, चौथी पीढ़ी च, जिसलै स्वयं भगवान श्री राम जी उस वंश दे विच आए, ते राम रावण दा युद्ध किन्ने दिन चलदा रेहा। राम ने हर इक तीर चलाया, पर रावण मरदा नहीं। मुंडियां भी कट्टियां, बाहां भी कट्टियां, फिर लग्गी जंदियां। सारे तीर राम ने चलाई ओड़े, रावण नहीं मरेआ। राम सोचन लगी पे कि मेरे कोल ते हून तीर गै कोई नहीं रेहा रावण गी मारने वास्ते। कि'यां मारेआ जाए? जिन्ने सिर कट्टना, इन्ने फिर लग्गी जंदे, जिन्नियां बाहां कट्टना, इन्नियां फिर लग्गी जंदियां। क्योंकि रावण ने अपनी मौत जेह्ड़ी ऐ, ओह् ते पावे कन्नै बन्नी दी। जिस तीरा कन्नै रावण मरना हा, ओह् तीर ते उन्नै अपने अंदर रक्खे दा हा। उस्सै मौके भगवान राम ने विभीषण गी बुलाया, रावण दे भ्राऽ गी। विभीषण गी सनाया, "विभीषण, मी ते हर किस्म दा तीर चलाई ओड़ेआ, पर एह् निं मरा दा। तुगी पता ऐ कि कि'यां मरगे?" उन्नै आखेआ, "प्रभु, जिस तीरा कन्नै रावण ने मरना ना, ओह् तीर थुआड़े पड़दादे ने चार पीढ़ियां पैह्ले रावण गी मारने वास्ते छोड़ेआ हा, पर ओह् शिव जी दी बजह कन्नै बचे दा ऐ। और उ'ऐ तीर कन्नै रावण दी मौत होनी ऐ, ते ओह् तीर इन्नै अपने पावे कन्नै बन्ने। ते रावण दे मैह्लें बिच जाना कोई इ'यां गल्ल ऐ? उत्थै ते मक्खी बी नहीं जाई सकदी, इन्नी सिक्योरिटी ही। हनुमान मच्छरा दे दाने जिन्ना बनियै गे हे ते उसी बी पता लग्गी गेआ, इन्नी रावण दी सिक्योरिटी ही बार्डर दे उप्पर। उन्नै आखेआ, "हून अपने बैड्ड दे पावे कन्नै बन्ने दा ओह् तीर, ओह्दे कन्नै रावण ने मरना राम। कदें ओह् तीर थुआड़े कोल आवे ते फिर एह् मरी सकदा, थुआड़े पड़दादे दा तीर।" ते राम सोचन लगे, "हून रावण दे बैडरूम च कु'न लेआंदे ओह् तीर?" हनुमान दी याद आई। जिन्ने बी कारज राम दे, ओह् कु'न सवारे? हनुमान। हनुमान जेह्ड़ा, ओह् शिव जी दा अवतार ऐ, शंकर सुवन केसरी नंदन। शिव जी गै हनुमान बनियै राम दी सेवा लेई आए दे। हनुमान गी भगवान ने आखेआ, "जा, ओह् तीर लेई आ रावण दे अंदरा।" हनुमान गे जोशती बनियै, पंडत बनियै, ब्राह्मण बनियै गे ते जाइयै बजारें दे बिच, गलियें दे बिच लोकें दे हत्थ दिक्खन लगी पे, टिबड़े दिक्खन लगी पे। ओह् महाराज पूरी पूरियां गल्लां सच्च दस्सन। पूरी लंका च चर्चा पेई गेई भी इक पंडत आए दा बड़ा स्याना, जिन्नियां हत्थ दस्सियै सारियां गल्लां सच्च सच्च दसदा। भीड़ लग्गी दी अग्गें उस पंडत कोल, लोक कट्ठे होए दे, अपने अपने हत्थ दस्सा दे। उद्धरें कुतै मंदोदरी दी दासी लंघा दी, जेह्ड़ी रावण दी घरै आह्ली मंदोदरी ही ना, ओह्दी दासी उद्धरें लंघा दी ही। जिसलै उन्नै दिक्खेआ बड़ी दुनिया कट्ठी होई दी, कैह्दे वास्ते? उन्नै आखेआ, "कोई पंडत आए दा, लोकें दे हत्थ दिक्खा दा, सारियां गल्लां सच्च दस्सा दा।" ते अजकल इस पासे दुनिया बड़ी तौले चली पौंदी। कोई इक चिमटा बी रक्खी लै ना कोल, ते इत्थै महाराज शामी दा लैना निं मुक्कन। इस पासे लोक फट चली पौंदे। भाई, दुख जेह्ड़े ना, ओह् थुआड़े अपने कर्म न, ओह् कर्में दे अनुसार मिलने न। ना कुसै गी परमात्मा दुख देआ दा, दुख बंदे दे अपने पैदा कीते दे। जि'यै लेआ बीऽ पागे ओ, इ'यै लेआ उसी फल लग्गना। अस बीऽ पान आए दे इत्थै, शैल बीऽ पाइयै जाना, असें माड़ा निं पाना। दुख उसलै कटोने न जिसलै समां होग, जिन्ना मर्जी छटपटागे अस। परमात्मा पर विश्वास करना, भगवान पर विश्वास करना ते ओह्दा भजन करना। एह् दुख सुख औंदे रौह्ने न ते जंदे रौह्ने न, कोह्दे उप्पर निं आए? दस्सो, कोह्दे उप्पर निं आए? कोई राम बचेआ इस दुखे कोलों? कृष्ण बचेआ? कृष्ण दे माता पिता पर किन्ने दुख आए? जमदे गै जेला च कैद करी ओड़े दे हे। कु'न बचेआ इ'नें दुखें कोलों? इस करियै पिछले अस भोगा दे, अग्गू ते सैल करी लैचे, अग्गू कोई सोहने कर्म करी लैचे, जेह्दे कन्नै दुख दिक्खने गै निं पौन। आखदे उस्सै मौके दासी ने मंदोदरी गी सनाया कि कोई पंडत आए दा, लोकें दे हत्थ दिक्खा दा। मंदोदरी आखन लगी, "फिर उस पंडत गी मेरे कमरे च बुलाई आ, क्योंकि मेरा पति लड़न गेदा रावण कन्नै। मी हत्थ दस्सां अपना, भई मी सदा सुहागन रौह्गी कि नेईं रौह्गी।" ते ओह् पंडत कोई निं ही, ओह् हनुमान पंडत बनेआ। दासी आई हनुमान गी लेइयै ते मंदोदरी दे उस कमरे च लेई गेई जिस कमरे च रावण ने ओह् तीर पावे कन्नै बन्ने दा। मंदोदरी आखन लगी, "पंडित जी, मेरा हत्थ दिक्खो हां, मेरा पति युद्ध करन गेदा ऐ, ओह्दी विजय होग जां हार होग?" ते हनुमान गी सारा पता हा। हनुमान ने आखेआ, "विजय हार ते मैं बाद च दस्सङ, एह् ऐ कि रावण दी ते हार होई गै निं सकदी।" हनुमान ने आखेआ, उन्नै आखेआ, "कैह्ली?" उन्नै आखेआ, "उन्नै तीर जेह्ड़ा उन्नै अपना छपाले दा।" ते इन्ने धड़ी मंदोदरी बोली पेई, "महाराज, मिगी दस्सनी ओह् कुत्थै छपाले दा।" मंदोदरी हनुमान गी उस जगह लेई गेई जित्थै रावण ने ओह् तीर छपाले दा। तां आखदे ना, साढ़ियां मातां बड़ी जल्दी दया करन लगी पौंदियां, दया बड़ी इं'दे उप्पर। कोई बावा आवे, चार गल्लां इ'नेंगी उद्धरा उद्धरा दस्से, फिर उसी अंदर लेई जंदियां। फिर बटुआ खोह्लियै ओह्दे सामने फिर नोट देन लगदे ते ओह् बटुआ गै खोहियै लेई जंदा। पिच्छे होआ साढ़े आह्ले इ'यां महाराज, कोई बावा आया ते इ'यां गै माता उसी दस्सन लगी पेई। ओह् आखन लगा, "देवी, थुआड़े कमरे में भूत है।" ओह् आखन लगी, "महाराज, फिर अंदर आओ।" महाराज जी, उस जनानी गी उन्न पता नहीं केह् खलाया, बेहोश कीता, सारे गैह्ने लेइयै नट्ठी। मंदोदरी भी आखन लगी, "पंडित जी, तुस अंदर सैपरेट कमरे च आओ।" हनुमान आखन लगा, "पैह्ले एह् गल्ल दस्स कि उस तीरा कन्नै रावण ने मरना, ओह् तीर राम कोल पुज्जना नहीं ते रावण दी मृत्यु नहीं होनी।" आखन लगी, "महाराज, ओह् तीर मिगी दस्सनी ऐ, कुत्थै रक्खे दा?" उन्न सोचेआ, पंडित ऐ, हनुमान। जिसलै मंदोदरी ने रावण आह्ले कमरे च लेई गेई, अग्गें रावण ने अपने जिस बैड्डा पर सौंदा हा, उस बैड्डा दे ख'ल्ल ओह् तीर रक्खे दा हा, जेह्दे कन्नै रावण दी मौत होनी ही, जेह्दे कन्नै राम दे पड़दादे ने ओह् तीर छोड़े दा हा रावण गी मारने वास्ते। जिसलै हनुमान गी मंदोदरी ने दस्सेआ, उस मौके हनुमान ने तीर लेआ ते जय श्री राम। तीर चुक्केआ, कोई पंडित नहीं, कोई कक्ख नहीं, तीर लेइयै ते चली गेआ भगवान कोल, आखन लगा, "प्रभु, एह् लैओ तीर ते मारो इसी हून।" ते मरना उन्न ओह्दे कन्नै गै हे। राम ने उ'ऐ अपने पड़दादे दा तीर लेआ ते मारेआ ते रावण दी मृत्यु होई। इसदा मतलब रावण गी ते राम दे पड़दादे ने मारी ओड़े दा हा, ओह् ते शिव जी ने उसी बचाए दा हा। ऐसा राजा रघु महाराज जी, रघु दानी बड़ा। तां अज्ज धड़ी राम गी लोक राघव आखदे, रघुनंदन आखदे, पड़दादे दा नां कन्नै चला दा। क्योंकि जेह्ड़ा बंदा शैल कम्म कुसै वंश च करियै जाए, ओह्दा नां मरदा नेईं, ओह्दा नां चलदा रौंह्दा। ओह् मरदा ही निं ऐ बंदा। संत कोई मरदे न एह्? संत निं मरदे, मरदा पापी बंदा। मरदा ओह् बंदा जिसी अज्ज फूकी आओ ते कल कोई झाली दिक्खन निं ओह्दी जाए। लेकिन जेह्ड़ा नेकियां करने आह्ला, अच्छे कर्म करने आह्ला ऐ, ओह् जुगे जुगें धोड़ी जींदा रौंह्दा ऐ। लक्खें सालें दियां गल्लां होइयां ना, अज्ज बी उं'दियां कथां होआ दियां न। ओह् थोड़े मरे दे न। मरना पापी बंदे ने। पापी बंदा मरदा, जेह्ड़ा अच्छे कम्म करी जंदा, जेह्ड़ा सच्च दे उप्पर चलदा, ओह् कदें नहीं मरदा। सच्च दुनिया च नहीं मरेआ महाराज। दस्सो जे कोई संत मरेआ अज्ज तक? संत छप्पे है ना, मरेआ नहीं। अज्ज भी संतें दी उ'यां गै पूजा होआ दी। अज्ज भी उ'नें लोक सवेरे उट्ठी उ'नेंगी याद करा दे, ओह् निं मरदे। सच्चा बंदा कदें निं दुनिया च मरदा महाराज। अज्ज कबीर गी दुनिया पूजा दी, रविदास गी पूजा दी, गुरु नानक गी पूजा दी। की पूजा दी? क्योंकि उ'नें सच्च दा पैरा दित्ता। इस्सै धरती पर आए जि'यां अस आए, पर उ'नें सच्चाई दे उप्पर, मार्ग उप्पर चले, ओह् अमर होई गे, ओह् मरे नहीं। पापी ने मरना जिसलै मरना, सच्चा बंदा नहीं मरदा। जिदी तुस कथा सुना दे हो, लक्खां साल पैह्ले दी गल्ल ऐ, अज्ज भी कथां होआ दियां, ओह् कुत्थै मरे दे हो? पर अज्ज तुस दिखदे, इक बंदा अज्ज फूकी आंदे हो, शामीं ओह्दी झाली दिक्खन कोई नहीं जा दा, ओह् मरा दा ऐ, ओह् मरा दा ऐ। सच्चा बंदा नहीं मरदा। जिन्न सच्च कन्नै जुड़ेआ ऐ, जेह्ड़ा परमात्मा कन्नै जुड़ेआ ऐ, जेह्ड़ा ईश्वर कन्नै जुड़ेआ ऐ, ओह् कदें नहीं मरी सकदा। ना कदें सच्च मरेआ, ना कन्नै सच्च कन्नै जुड़ने आह्ला मरेआ। अज्ज भी इ'नें महापुरुषें दी पूजा होआ दी ऐ, अज्ज भी इ'नें महापुरुषें दे जकारे बलोआ दे न, क्योंकि इ'नें सच्च दा पैरा दित्ता, सच्च दी आवाज दित्ती, सच्च कन्नै जुड़े। सच्च परेशान होई सकदा ऐ, पर सच्च गी कोई र्हाई नहीं सकदा। सच्च उप्पर चलने आह्ला बंदा परेशान होई सकदा ऐ, लेकिन सच्च कदें हारदा नहीं ऐ, कदें नहीं हारदा, कदें नहीं हारदा। संत रविदास होए ना, ते लोकें दी नजरें च नुक्कां कढदे, लोकें दी नजरें च नुक्कें गी त्रोपे लांदे, पर अंदरा शैहनशाह। जेह्ड़ा बंदा रब्ब कन्नै मिली जंदा ना, ओह्दे अंदरा ओह् सुपना खत्म होई जंदा, ओह्दे अंदर सादगी आई जंदी। फौड़ मारना ओह् छोड़ी ओड़दा। फौड़ बंदा इन्ना चिर मारदा जिन्ना चिर बंदा रब्ब कोलों दूर होंदा। लोकें दी नजरें च संत रविदास नुक्कें गी त्रोपे लांदे, ते संत रविदास धर्मराज दा अवतार। जे रब्ब धरती पर आंदा ते ओह्दे संत बी धरती पर बार-बार आंदे, दुनिया दा कल्याण करदे। कांशी दे विच निम्म दे बूह्टे ख'ल्ल ऐवें बेही जाना, जे कोई आना ते त्रोपे लाई ओड़ने ते नेईं ते सीताराम, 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 सीताराम करदे रौह्ना। साढ़े थुआढ़े आंगर लेखा कोई तृष्णा नहीं है। जे 12 आने बट्टने, ठिआनी दा भंडारा करी ओड़ना, चुआनी अपने घरा लेई रक्खनी। इक दिन संत रविदास कोल परमात्मा आई गेआ नुक्क गंढाने वास्ते, रब्ब। ऐसे लोकें दे अंग संग रब्ब फिरदा महाराज जी, इंदे कोलों रब्ब दूर होंदा गै नहीं। ते खुद रब्ब बनियै भजन करदा। ते खुद तीरथ बनी गेदे होंदे। इक दिन रब्ब साधु दा वेश बनाइयै रविदास कोल आए। नुक्का दे ख'ल्ल तला गै नहीं। रविदास गी आखन लगे, "लै भगता, मेरी नुक्क गंढी दे। मैं तीर्थ यात्रा करियै आवा ना, नुक्क घसी गेदी ऐ, इसी त्रोपे लाई दे।" रविदास ने दिक्खेआ साधु ऐ। रविदास ने अंदरा नमां जोड़ा कड्ढेआ। आखना, "महाराज जी, एह् तुस मिगी देई ओड़ो, एह् नमां जोड़ा लाई लैओ।" भगवान ने आखेआ, "ना, मी इ'यै गंढानी, गंढानी बी ऐ, पर मेरे कोल पैसे बी हैनी ओह् देने वास्ते। गंढी देगा?" उन्न आखेआ, "महाराज, मी वैसे बी संतें कोलों हैनी लैंदा कक्ख।" जिसलै जिद कीती ते रविदास ने ओह् नुक्क गंढी दित्ती, ओह् तला रेह्दा गै नहीं, उसी पूरा सी सूइयै ते भगवान गी देई ओड़ेआ। कोई गुस्सा नहीं। भगवान आखन लगे, "मेरे कोल देने वास्ते ते मजूरी है नहीं, कुछ है नहीं, पर इक गल्ल है।" उन्नै आखेआ, "कोई गल्ल नहीं, नहीं देने वास्ते ते कोई।" भगवान ने झोले विचों इक पारस कड्ढेआ। पारस ओह् होंदा ऐ जेह्ड़ा लोहे गी सुन्ना बनाई ओड़े, इन्ना कीमती पत्थर होंदा। भगवान जंदे जंदे इक झोले च पारस कड्ढेआ, पत्थर कड्ढेआ। भगवान आखा दे, "एह् लै रविदास, एह् पारस रक्खी लै, जिसलै मेरे कोल पैसे होङन, में तुगी पैसे देई जाङ ते एह् पारस लेई लै।" रविदास आखदा, "महाराज, एह् कैह्दे लेई होंदा? एह् पारस कैह्दे लेई होंदा?" उन्न आखेआ, "तू बड़ा भोला। एह् पारस इस लेई होंदा कि जिन्ने तेरे लोहे दे अस्त्र शस्त्र न, एह् सारे सुहाग सब सुन्ना बनी जाने। होर बी लोहा खरीदियै ते सुन्ना बनाई बनाई बेच। छोड़ परे इस कुल्ली बिच रवा दा, इक सोह्ना जेहा अन्न क्षेत्र खोल, लंगर खोल, मंदर बना ते टौला दा रौह्। एह् कुल्ली च रेहियै केह् लब्भा?" जिसलै इन्नी गल्ल भगवान ने आखी ना, ते रविदास गी शक पेई गेआ, एह् मनुक्ख नहीं, एह् भगवान। एह् बंदा नहीं होई सकदा। बंदा ते इक चुआनी बद्ध कुसै गी देइयै राजी नहीं। एह् इन्नी कीमती चीज मेरे कोल छोड़ियै जा दा पारस, जेह्ड़ा लोहे गी सुन्ना बनांदा ऐ, एह् मनुक्ख होई सकदा? बंदे दी कर्म उप्परा बंदा पनछोई जंदा ऐ कि इंसान ऐ कि देवता ऐ। इंसान दे कर्म दस्सी ओड़दे, बंदे दी पहचान करवाई ओड़दे। इंसान दा सुभाऽ जेह्ड़ा, ओह् पहचान करवाई ओड़दा कि एह् बंदा कोई खानदानी ऐ। खानदानी लोक आपूं लब्भी जंदे महाराज। उं'दे कर्म गै ऐसे होंदे, उं'दी करनी गै ऐसी होंदी, उं'दे दिल इ'यां चूड़े निं होंदे। खानदानी बंदे दा दिल दरेआ होंदा। आखदे उस्सा समें भगवान ने आखेआ, "रक्खी लै, ते मी आपे जिसलै होङन ते पैसे देई जाङ ते लेई जाङ।" रविदास आखा दा, "महाराज, मिगी निं चाहिदा ऐ, मेरा बड़ा सोह्ना गुजारा होआ दा। मी नुक्कें गी त्रोके लान्ना, जे कोई ठियानी चुआनी बटोई जाए ते खरी, नेईं ते राम राम जपना। ऐवें गै कु'न राखी पाई लैनी, सुन्ने बनाई बनाइयै कु'न सामने?" भगवान ने सोचेआ, होई सकदा कोई नखरे करा दा होऐ। केईं लोक होंदे ना, इ'यां नखरे करदे। जि'यां कुसै दे सामने कोई जाए ते इ'यां बर्फी आह्ली प्लेट अग्गें करो, "ना, ना, ना, बस, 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 बस।" ते बिजली बुज्झन देओ ते इक टुक्करी बी निं रैह्न दिंदे। जां गलत गल्ल ऐ? इसी पखंड आखदे। जां कुसै दे सामने इ'यां काजू आह्ली प्लेट करो, "बस, बस, बस, बस।" ते माड़ा जेहा न्हेरा होंदे ते प्लेटा च इक दाना बी निं रौंह्दा। इसी पखंड आखदे, दंभ आखदे। रविदास संत हे, अंदरा बाहरा इक जैसा हा। संतें कोल ते एह् चीज औंदी गै निं, पखंड दंभ। एह् ते साढ़े जेह् लोकें कोल, दुनिया सामने कुछ ते इ'यां कुछ। एह् दंभ बंदे गी परमात्मा कोल दूर करी ओड़दा। अंदरा कुछ बंदा ते बाहरा कुछ, इसी दंभ आखदे। भगवान ने सोचेआ, होई सकदा इ'यां करा दा होवे, चलो में छोड़ी जन्ना इत्थै, आपे लेई लैंदा। केह्ड़ा बंदा जेह्ड़ा माया गी दिक्खियै ते नेईं लै? भगवान ने सत्ती पर रक्खी ओड़ेआ पारस, आपूं चली गे। जिसलै चली गे, रविदास ने उद्धर दिक्खेआ बी, बस मस्त नुक्कां गंढा दे नंद लै। साला बाद जिसलै भगवान फिर साधु बनियै आए, आखन लगे, "कुत्थै मेरा पारस?" उन्नै आखेआ, "जित्थै रक्खी गेदा उत्थै पेदा।" दिक्खेआ बी है निं। उन्नै आखेआ, "वाह, एह् फकीर ऐ, एह् फकीर ऐ।" फकीर अंदरा रज्जे दा होंदा महाराज। फकीर दा अंदरा संतुष्ट होंदा। ते जिन्ने ताड़ी बंदा अंदरा संतुष्ट नहीं होग, उसी शांति मिली गै नहीं सकदी। अस बाहरा अमीर आं, पर अंदरा नहीं, अंदरा भुक्खे आं। अजें उ'ऐ लेह् कुत्ते भौंका दे साढ़े अंदर, लोभ दे। तो संत रविदास निक्की जेही कुल्ली पाइयै ते नुक्के गी त्रोके लांदे हे कांशी दे बिच, सीर गोवर्धन नां दी जगह कांशी दे बिच, कोल गंगा बगदी, जित्थै रविदास दा डेरा। सधारण जीवन, सादा जीवन। इक दिन कुतै मेरे जेहा पंडत आई, अग्गें रविदास बैठे दा, आखन लगा, "ओ भगता, तूं बी कुतै गंगा न्हाई लै कर, मी दिक्खी लै, त्रै बारी रोज न्हाना होन्ना, त्रै टैम मी संध्या करना, त्रै टैम मी न्हौना गंगा, ते तूं बी भगत बने दा, तुगी ते कदें गंगा न्हौंदे गै निं दिक्खेआ।" रविदास ने आखेआ, "महाराज जी, गरीब बंदा, जे मी गंगा न्हौंदा रेहा ते रुट्टी कुत्थूं खांग?" ते खैर, जेह्ड़े संत होंदे, ओह् खुद गंगा होंदे, ओह् खुद तीर्थ होंदे। उ'नेंगी तीर्थ दी जरूरत नहीं होंदी, ओह् खुद तीर्थ बनी गेदे होंदे। उन्नै आखेआ, "जे गंगा न्हौंदा रेहा ते रुट्टी कुत्थूं खांग?" "ठीक ऐ भ्रा मेरेआ, तूं जे न्हौना ते मबारक ऐ।" पर केइयें लोकें गी इ'यां गल्लां लाने दी आदत होंदी। कुछ लोक दिखावे दी भक्ति होंदी। जेह्ड़ी लोक दिखावे दी भक्ति, ओह् लोकें च रौंह्दी, ओह् परमात्मा दे घर नहीं रौंह्दी। परमात्मा दे घर ओह् भक्ति जंदी जेह्ड़ी चोरी छप्पे कीती ऐ। जे कुतै मंदर गुरुद्वारे बी सेवा करनी होवे ते उसलै करनी जिसलै कोई तुसें नेईं दिक्खा दा होवे। भिल्लनी उसलै रस्ते सोतदी ही संतें दे, जिसलै दुनिया सुत्ती दी होंदी ही, कोई नेईं दिखदा। पर ओह्दी सेवा रब्ब ने दिक्खी। इक लोक दिखावे दी सेवा होंदी, लोकें दे सामने बड़े सेवादार बनी जाना, ओह् लोकें च गै रौंह्दा, ओह् परमात्मा दे घर नेईं रौंह्दा। लोक दिखावे दी भक्ति लोकें च रौंह्दी, लेकिन जेह्ड़ी भक्ति परमात्मा गी मंजूर होंदी, उस भक्ति दे विच खुशबू होंदी महाराज। ओह्दा कोई रूप रंग गै होर होंदा, ओह्दी सेवा। रोज उस मेरे जे पंडित ने ताना मारना, "यार, तूं बी कुतै गंगा न्हाई लै कर, मी दिक्खां त्रै टैम न्हाना।" इक दिन रविदास ने आखेआ, "रोज गल्लां लांदा ऐ, रोज गल्लां लांदा ऐ।" चलो, रविदास ने आखेआ, "पंडित जी, जे तुस गंगा त्रै टैम न्हांदे ओ, मेरे लेई तुस 100 टैम न्हावा करो, पर इ'यां करो, एह् लैओ मेरा 1 रपेआ लेई जाओ, 1 रपेआ मेरा लेई जाओ ते गंगा मां गी हत्था बिच देओ।" एह् कलयुग दी गल्ल ऐ। लोक आखदे कलयुग बिच रब्ब निं लभदा। रब्ब थोड़े गुआची गेदा ऐ, अस दूर होई गेदे रब्ब कोल। ओह् ते गुआचने आह्ली चीज गै निं ऐ। साढ़ियां तृष्णा, साढ़ियां भैड़ियां आदतां सानू भगवान कोलों दूर करा दियां। उस्सै समें उन्नै आखेआ, "रपेआ मेरा गंगा मां गी हत्था च देआं, जे लैग ते खरा, ते नेईं ते बापस लेई आने।" दिक्खो संतें दी मौज महाराज जी, फकीरें दी मौज। दुनिया दी नजरें च नुक्कें गी त्रोपे ला दे, अंदरा रब्ब कन्नै मिलदे। जिन्नी सादगी बंदे च होग, इन्ना रब्ब दे लाग्गे होग, पक्की गल्ल। जिन्नी फूं फां मती होग, इन्ना दूर होग। उन्नै आखेआ, "जा बड्डेआ भगता, मी त्रै टैम होई गेआ गंगा न्हौंदे, 12 साल होई गे न्हौंदे, कदें गंगा ने मेरा रपेआ निं लेआ ते तेरा कदूं लैना लगी?" उन्नै आखेआ, "फिर लेई जा, जे लैग ते खरा, नेईं ते बापस लेई आ।" एह् गल्ल उ'आं आखेआ भगत रविदास दा रपेआ। जिसलै रविदास ने रपेआ दित्ता, पंडित जी गे गंगा दे कंढे, आखन लगे, "गंगा मां, ओह् निं रविदास जेह्ड़ा नुक्कें गी त्रोपे लांदा, उन्न तेरे वास्ते रपेआ भेजेआ।" इन्नी गल्ल आखदे रविदास दा नांऽ लैंदे गंगा मां प्रगट होई गेई। बोलो गंगा मैया की। महाराज, जेह्ड़ा सील सुभाऽ दा बंदा होंदा ना, ओह्दा रस्ता देवी देवता बी दिखदे, ते इद्धरे लंघे दे दर्शन करदे। रविदास दा नांऽ लैंदे गंगा प्रगट होई इस कलयुग दे विच। इतिहास है। और जिस पत्थरा दे उप्पर ओह् चमड़ा घिसदे हे ना, अज्ज भी कांसी में ओह् पत्थर दिक्खी आया जाइयै। उस पत्थरा दे दर्शन करने लेई लैनां लग्गी दियां होंदियां महाराज जी। लोक उस पत्थर गी दिक्खने लेई जंदे, भीड़ लग्गी दी होंदी, जेह्दे उप्पर ओह् चमड़ा घिसदा हा। सिमरन च इन्नी ताकत ऐ, भजन च इन्नी ताकत ऐ, जित्थै बेहियै महापुरुष भजन करदा ऐ, ओह् पत्थर बी पूजे जंदे, ओह् वृक्ष बी पूजे जंदे, ओह् कंधां बी पूजियां जंदियां महाराज जी, जित्थै महापुरुष बेहियै भजन करदा ऐ। अस सारे आखने आं, अस नामी आं, नामी आं, अजें साढ़े कोल नाम हैनी। नामी बंदे च खुशबू होंदी। जिसदे अंदर नाम होंदा ना, ओह्दे दर्शन करने गी दुनिया तरसदी। जिस बंदे कोल नाम होंदा, ओह्दी वाणी सुनने गी दुनिया तरसदी। जिस बंदे कोल नाम होंदा, ओह्दे कोल बौह्ने गी दुनिया तरसदी। नाम ओह् चीज ऐ महाराज, साढ़ा ते कोई मूंह दिक्खियै राजी नेईं। फिर अस नामी गै नेईं। नाम ते बंदे गी दुनिया कोला अलग करी ओड़दा। नाम मीरां कोल हा, हजारां दुनिया मीरां दे दर्शन करन जंदी ही, अकबर बादशाह जैसे। नामी बंदा जित्थे बवे, उत्थे गै तीर्थ बनी जंदा महाराज। जिस पत्थरा उप्पर संत रविदास चमड़ा घिसदे हे। अज्ज बी तुस पत्थर दिक्खी सकदे ओ जाइयै, में दिक्खी आया। उस पत्थर दी पूजा होआ दी ऐ, उस पत्थर दे लोक दर्शन करने गी तरसा दे न इस मौके पर। क्योंकि उत्थे बेहियै उ'नें सिमरन कीते दा मालक दा। जित्थे महापुरुष बौंह्दा, ओह् जगह बी पूजने योग्य होई जंदी आ। जिस कंध दे कोल गुरु नानक देव बैठे, ओह् कंध दी पूजा होआ दी। नेईं ते जाइयै तुस दिक्खी सकदे ओ कंध साहब गुरुद्वारे। जे ओह् कंध शीशे बिच नेईं मढ़ी दी होवे ते लोक मिट्टी घरें गी लेई जान। ओह् कंधा दी बी कच्ची कंध ऐ, एड्डी कंध ऐ, में खुद दिक्खी आया। जित्थे गुरु नानक देव बैठे, ओह् कंध बी अमर होई गेई, कंधा दी बी पूजा होआ दी। जे ओह् कंध शीशे बिच नेईं मढ़ी दी होवे ते लोक ते मिट्टी घरें लेई जान। में खुद दिक्खी आया। जित्थे ओह् बैठे, ओह्दी बी पूजा होआ दी। महापुरुषें दा कुछ मजा बक्खरा मारो। महापुरुष ते जिद्धरे जिद्धरे लंघदा, उद्धर ते हवा गै ठंडी चलना शुरू होई जंदी। उद्धर ते हवा गै प्रेम दी बगना शुरू होई जंदी। एह् काम, क्रोध, लोभ, मोह, राग, द्वेष, ईर्ष्या, बैर, बरोध दी हवा गै खत्म करी ओड़दे महापुरुष। जिद्धरे लंघी जंदे, उद्धर हवा गै ठंडी चलना शुरू होई जंदी, प्रेम दी हवा चली पौंदी। दुनिया दे अंदर प्रेम होई जंदा जिद्धरे महापुरुष लंघी जान। महापुरुषें दी फराटी गै ऐसी होंदी महाराज। नारायण। तो जिसलै रविदास दा नाम लेआ कि ओह् रविदास ने रपेआ भेजेआ ते गंगा मां प्रगट होई, प्रगट होई गेई गंगा मां। एड्डी बांह् पानियै च बाहर कड्ढी गंगा मां इस कलयुग च। चूड़े आह्ली बांह् बाहर कड्ढी, आखन लगी, "दे मेरे भक्त रविदास दा रपेआ।" ओह् मेरे जेहा पंडत हैरान होई गेआ, "भी मिगी 12 साल होई गे न्हौंदे, त्रै टैम न्हौंदा रौह्ना, मेरे लेई गंगा कदें प्रगट नहीं होई। ते रविदास गी कदें में न्हौंदे बी नहीं दिक्खेआ। सारी दिन नुक्कें गी त्रोपे लांदा रौंह्दा ते गंगा ओह्दे नांऽ कन्नै प्रगट होई।" गंगा ने रपेआ लेआ ते उस रपे दे बदले बाह्मां बिच्चों इक सुन्ने दा कड़ा खोह्लेआ, एड्डा मुट्टा कड़ा, ओह्दे उप्पर राम राम लखोए दा, सुन्ने दा कड़ा, रब्बी कड़ा। गंगा मां आखन लगी, "एह् कड़ा मेरे भगत रविदास गी वापस देई ओड़ेआ, मेरी तरफा गिफ्ट। एह् मेरी तरफा गिफ्ट रविदास गी देई ओड़ेआ।" सुन्ने दा कड़ा, रब्बी कड़ा। इन्नी गल्ल आखियै गंगा फेर पानी होई गेई, जल रूप होई गेई। महाराज जी, जिसलै गंगा जल रूप होई गेई ते अज्जा कल्ला आंह्गर लेखा ते गंगा इन्नी भीड़ थोड़ी होंदी ही उसलै। उसलै ते कोई कोई बिरला गै न्हौंदा हा। जिसलै मेरे जे पंडत ने दिक्खेआ, आले दुआले कोई दिक्खा दा ते नहीं ऐ। जिसलै दिक्खेआ कोई नहीं दिक्खा दा, उ'न्नै आखेआ, "छोड़ परे, इन्ना मैंह्गा कड़ा केह् करना रविदास गी देइयै?" बोझे च पाया ते ओकड़ा रस्ता छोड़ी ओड़ेआ जिद्धर रविदास दी दुकान ही। आखन लगा, "इन्ना मैंह्गा कड़ा केह् करना रविदास गी देइयै? केह्ड़ा कुसै ने दिक्खेआ ते?" हून तुस दस्सो, कुसा दा हिस्सा निंगलने आह्ले गी परमात्मा मिलग? कुसा दे बोझे च पैसे कड्ढियै ते तुस इत्थै जलेबियां लागे ओ, प्रसाद, ते जेह्ड़ा जेह्ड़ा जलेबियां लाग, ओह्दी शुगर 500 कोला उप्पर निं टप्पग? में दस्सां, हैं? रब्ब फिर तुप्पना कुत्थूं लब्भना रब्ब? महाराज जी, जां कड़ाह् लाई ओड़गे इत्थै। में सना दा उस्सै समें रपे ओह् कड़ा लेआ ते ओकड़ा रस्ता छोड़ी ओड़ेआ जिद्धर रविदास दी दुकान ही, दूए रस्ते घर चली गेआ। घर आह्ली गी आखन लगा, "भलिये लोके, अज्ज चमत्कार होआ।" आखन लगी, "तेरे कन्नै रोज गै होंदे न, पता हा इ'यै लेआ।" जिन्ने धोड़ी बंदा सच्ची भक्ति नहीं करे, सच्ची पूजा नहीं करे, इन्ने धड़ी उसी दुनिया च मान सम्मान नहीं मिली सकदा। पक्की गल्ल ऐ। बंदा करदा बी पखंड ते चांह्दा कि दुनिया मेरा मान सम्मान करे। अरे, कु'न करे तेरा मान सम्मान? पखंडी बंदे दा कोई मान सम्मान करे? जिन्ने धड़ी बंदा जिंदगी च सच्ची पूजा नहीं करग, सच्ची भक्ति नहीं करग, इन्ने धड़ी ओह्दी दुनिया च जय जयकार होई गै नहीं सकदी महाराज। क्योंकि ओह् रब दे हत्थ, ओह् बंदे दे हत्थ नहीं। बंदा करदा पाप ते चांह्दा मान सम्मान होवे, ओह् कि'यां होग? नहीं होई सकदा। मान सम्मान उ'नेंगी मिलदा जेह्ड़े सच्ची भक्ति करदे। पक्की गल्ल ऐ, पखंडी बंदे गी कक्ख नहीं लगदा। उस्सा समें घर आह्ली आखन लगी, "केह् चमत्कार होआ?" आखन लगी, "दिक्ख सुन्ने दा कड़ा।" जिसलै सुन्ने दा कड़ा कड्ढेआ, घर आह्ली ने दिक्खेआ, मारे एड्डा मुट्टा कड़ा, उप्पर राम राम लखोए दा, रब्बी कड़ा। घर आह्ली ने बाह्मां च पाया ते पूरा आया। आखन लगी, "छोड़ परें, केह् करना, रविदास गी देई दे, दिक्खां किन्ना सोह्ना लग्गा दा।" महाराज जी कड़ा संभाली लेआ। देवी देवतें बी निंगली ओड़ा दे अस, हैं? शास्त्री महाराज आखदे हे जे चढ़तल कन्नै गुजारा होई जाग ते मूर्तियां नहीं खाएओ। बड़ी शैल गल्ल करदे हे, बड़ी सोह्नी संतें दी गल्ल होंदी। आखदे चढ़तल कन्नै गुजारा करी लैएओ, मूर्तियां नहीं निंगलेओ। जे मूर्तियां खाई ओड़ियां ते चढ़तल कुत्थूं होग? अज्ज अस मूर्तियां खाई ओड़ा दे आं। चढ़तला पर विश्वास गै नहीं रेह्दा सानूं। जिसलै मूर्ति निंगली ओड़ी ते चढ़तल कुत्थूं होनी? चढ़ावा कुत्थूं होना? साल इक कड़ा संभाली रक्खेआ, दिक्खेआ कोई गल्ल बाहर उड्डी ऐ नहीं, कुसै गी पता नहीं लग्गा। ओकड़ा रस्ता छोड़ी ओड़ेआ जिद्धर रविदास दी दुकान ऐ। इ'यां रोज रविदास गी गल्ले लाना, "ओ तुम्मी न्हाई लै कर, तुम्मी न्हाई लै कर।" फिर उद्धरें गेआ गै नेईं। बंदे गी माड़े कर्म पिच्छे ढाई ओड़दे। सच में आखां, केई लोक आखदे ना, "मेरा मन नहीं करदा मंदर जाने गी।" ओ पापिया, तेरा मन नहीं करदा मंदर जाने गी, तुगी भगवान मंदर औन गै नहीं दिंदा। उसी पता कि पापी ऐ, चल बाहर आओ। मंदर ओह् आई सकदा जेह्दे कोल पुन्न हो, पुन्न बगैरा कोई मंदर आई नहीं सकदा। भगवान दे दरबार च बगैर पुन्न दे बंदा आई नहीं सकदा। तेरा मन नहीं करदा मंदर जाने, भगवान तुगी चांह्दा गै नहीं कि तू गेट लग्गी जाए। तेरे पाप इन्ने होई गे। उस्सा समें साल बीतेआ, इक दिन घर आह्ली आखन लगी, "चल असें कड़ा बेचचै, बेचियै ते मते पैसे होङन ते अमीर होई जागे अस।" पर जेह्ड़ा दो नंबर दी कमाई ऐ ना, एह् बंदे गी फाह् बनाई ओड़दी। पक्की गल्ल ऐ, दो नंबर दी कमाई लगदी शैल ऐ, पर स्यापा पता नहीं कुल्लै बनी जाना, फाह् पता नहीं कुल्लै बनी जाना। आखन लगी, "इसी बेचां हां ते अमीर होई जागे।" हून कड़ा हा रविदास दा। आखन लगा, "कु'न लैग?" उ'न्नै आखेआ, "राजे गी देई आ, राजा मते पैसे दे।" कड़ा लेइयै ते मेरे जेहा पंडत गेआ राजे कोल। अग्गें राजा ते रानी दोए बैठे दे, सभा लग्गी दी। आखन लगा, "राजा, एह् कड़ा बेचना ऐ।" कड़ा हा बड़ा शैल, रब्बी कड़ा, इ'यै नेहा कड़ा सन्यारे थोड़े बनाई सकदे। गंगा मां ने बाह्मां खोह्ले। राजे ने जिसलै सुन्ने दा कड़ा दिक्खेआ, कन्नै रानी ही बैठी दी। रानी ने जिसलै ओह् कड़ा बाह्मां गी पाया ते पूरा आया। रानी आखन लगी, "राजा, जान तां बचदी ऐ जे इ'यै नेहा कड़ा सेम इक होर होऐ।" फसी, कुद्धर जागा? फसी जंदे इ'यै नेह् लोक। राजे ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, जेह्दे कोल इक कड़ा, ओह्दे कोल दूआ बी होना।" राजे ने आखेआ, "पंडित जी, इस कड़े दे पैसे उल्ले मल्ले, हून जिसलै दूआ लेई औगा, सेम इ'यै नेहा होना चाहिदा, मेरी रानी गी पसंद आया, जा इक कड़ा होर लेई आ, ते फिर तुगी पैसे देगे, ते इक हफ्ते दा टैम दिन्ना, क्योंकि रानी गी कड़ा पसंद आई ऐ, जे हफ्ते दे अंदर अंदर कड़ा लेई आया ते खरा, ते नेईं ते फांसी बी चाढ़ी ओड़ङ, क्योंकि राजा बी ऐ ही नहीं।" बनेआ नहीं फाह्। फाह् उसलै गै बनदा जिसलै साढ़ी निज्जत खोटी होंदी। अस आखने ना कि इस कुत्थों अंधी झुल्ली आई साढ़े पर, ओह् निज्जत खोटी ही ते अंधी झुल्ली। रब्ब दा नांऽ निं लैना ते रब्ब कुत्थों थुआड़ी रक्षा करै? उस्सा समें महाराज जी सोचन लगा, "हून कुत्थों लैं कड़ा?" घर आया, घरै आह्ली आखन लगी, "सना हां, किन्ने पैसे लेआंदे?" आखन, "सिर तेरा लेआंदा, फसाई ओड़ेआ मिगी।" केह् होआ? आखन लगी, "रानी बैठी दी ही, आखा दी कड़ा दूआ बी चाहिदा, इ'यै लेआ, सेम कड़ा। हून कुत्थों लैं?" आखन लगी, "12 साल होई गे तुगी गंगा न्हौंदे, चलोबियां मारदे, त्रै टैम न्हौना तूं, सवेरे, दपैह्री, शामीं, ते गंगा तुगी कड़ा निं दिंदी? जे ओह् रविदास गी देई सकदी ते तुगी निं दिंदी? तूं ते त्रै त्रै टैम न्हौना।" पर पता है ना कि मेरा ढिड्ड कि'यै लेआ। हर बंदे गी पता है कि मेरा ढिड्ड कि'यै लेआ, हर बंदे गी पता। कुसी निं पता कि में अंदरा कि'यै लेआ। उस्सा समें आखन लगी, "जा गंगा कोल लेई जा, तुगी बी देग आपे।" जिसलै गेआ, गंगा मां दे कंढे लगा नक्क घसेड़न, लगा नक्क घसेड़न, लहू कड्ढी लेआ, पर गंगा निं प्रगट होई, नेईं प्रगट होई। इ'यै लेह् बंदे कोलू देवता बी सप्पी जंदे। दिन रेही गेआ इक, राजे ने आखे दा फांसी चाढ़ी ओड़ङ जे कड़ा निं आया। दिन रेही गेआ इक, उस्सा मौके फिर संत रविदास चेता आया। जिसलै बंदे औखी घाटी बनदी ते फिर सतगुरु याद आंदा। जिसलै बिपता बनदी ते फिर बंदे गी रब्ब याद आंदा। फिर आया ना संत रविदास चेता। सोच ला, राजे ने हून मारी ओड़ना, रविदास कोल जन्ना, ओह्दी गंगा मनदी ऐ। जिसलै गेआ रविदास कोल साला बाद, ते रविदास ने आखेआ, "ओ पंडित जी, केह् गल्ल, कुतै गंगा ने फड़ी लेदा हा केह्? साल होआ तुसें लब्भे दे, अग्गें ते रोज तुस इद्धरे लंघदे हे, हून लंघना बी बंद करी ओड़ेआ।" बंदे दे पाप बंदे गी कि'यां लंघन दे? उ'ऐ स्हाब जि'यां इक हट्टी ज्यादा दुहार होई जा ते ओह् हट्टी छोड़ी ओड़नी, दूई हट्टी फड़ी लैनी। एह् बी लोकें अजकल बड़ी ओह् बनाई दी माराज। सोचदे अस चलाक आं, चलाक निं ऐ, तुस ठगोआ दे ओ, तुस ठग्गे जा दे ओ। कोह्दे लेई ठग्गियां करगा? तेरा शरीर अपना निं ऐ, तू कोह्दे लेई बेईमानियां करा दा बड़ा? कैह्ली भैड़ा बीऽ सुट्टा दा? तू मरना ऐ, याद रक्खेआं, तू मरना बी ऐ। माड़ा बीऽ निं पाइयै जाना, माड़ा बीऽ पागा ते तेरे अग्गें औना। बड़ा सुंदर निं कुसै ने गाए दा? जिन्हां लेई तूं पाप कमाउणा, ओह् कित्थे गे न तेरे घर दे? पैर पसार के पियां बिच बेड़े, ओह् कड्ढो कड्ढी न करदे। जिस दिन बंदा मरदा ते लोक आखदे, "जल्दी करो, ञ्याणे भुक्खे न, कड्ढो इसी बाहर।" जिस घरा लेई, जिस परिवार लेई इन्ने पाप करियै गेआ, इन्ने जुल्म करियै गेआ, इन्नियां ठग्गियां करियै गेआ, उसी लोक इक रात नहीं रखदे। कड्ढो कड्ढी न करदे। जिस तूंबे नाल देवें गुड़ती, ते उस्सा दे नाल पानी। जेड़े आए न बंदेआ मेल ओ तेरे, ओह आए न मकानी। जेड़े तेरे बराती आए हे, उ'नें गै तेरे मकान आना। ना धुप्प रैह्नी, ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना, ना मां बंदेआ। ना धुप्प रैह्नी, ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना, चढ़ेआ। हर सैन आखिर मिट जाना, सैन आखिर मिट जाना, ते रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हो। हरि बोल। तूं मूंह च रब रब करना, कद दिल अंदरों भी करेआ कर, कद दिल अंदरों भी करेआ कर, कद धुरे अंदरों भी करेआ कर, कद धुरे अंदरों भी करेआ कर। जो बाणी दे विच लिखिया है, तूं अमल ओह्दे ते करेआ कर, तूं अमल ओह्दे ते करेआ कर, तूं अमल ओह्दे ते करेआ कर। तिन हत्थ तेरी थां बंदेआ, हो, कुल तिन हत्थ तेरी थां बंदेआ। हर सैन आखिर मिट जाना, हर सैन आखिर मिट जाना, ते रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। श्री राधे। अज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना। कल मिट्टी हेठां तूं होना, कल मिट्टी हेठां तूं होना। अज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना। कल मिट्टी हेठां तूं होना। जद पता सबने टुर जाना, फिर कैह्दे लेई रोना धोना? फिर कैह्दे लेई रोना धोना? नजदीक दियां कबरां बंदेआ, नजदीक दियां कबरां बंदेआ। सैन आखिर मिट जाना, सैन आखिर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। पंत होरें धूफा दा गोला फड़ी लेआ। ओह् जिसलै समझी लैना कि पंत होर धूफ फड़ियै अग्गें आई जान, ते समझी लैना टैम होई गेआ। पंत ते बेचारा 3 बजे गै धूफ धखाना शुरू करी दिंदा। म्हीने दा किलो धूफ फुल्ले दा धखाई ओड़ेआ हून। तो में सना दा हा, खरा सो चेता कराई ओड़दा ते टैम होई गेआ। नेईं ते मेरे जेह् बंदे गी खरे रात पेई जा, टैम दा पता गै नेईं। जां ते फिर तुसें कोई घड़ी लाई दी होवे तां। तो में सना दा हा, 1 मिनट दी कथा रेही गेई। कल असें भगवान राम दा जन्म मनाना बड़ी धूमधाम कन्नै। कल प्रभु श्री राम जी दा जि'यां उसलै त्रेता युग च अयोध्या च अवतार होया हा, कल असें बड़ी धूमधाम कन्नै इस टांडे दे विच भगवान दा अवतार करना असें। लास्ट दे विच पैह्ले उं'दे जन्म दी कथा सनाई जाग, फिर राम जी दा अवतार करना, भगवान श्री राम जी दा। जेह्ड़े भगवान श्री राम जी दे पिता हे ना दशरथ, ओह् बी मां दे गर्भ चों पैदा नहीं होए, ओह् बी धरती चों पैदा होए। जेह्ड़ियां इ'यै जेहियां हस्तियां न, गर्भ च नहीं होंदियां, प्रकट होंदियां। जि'यां कबीर बी गर्भ च नहीं आए दा, ओह् बी प्रकट होए दा। तो मैं सना रहा हा, उस समय रविदास कोल जिसले पंडित जी गे, आखन लगे, "महाराज जी, मेरी रक्षा करो।" उन्हें आखेआ, "सना, रपेआ लेआ हा गंगा ने नेईं?" आखदा, "महाराज, लेआ।" "कुत्थे ही? ते केह् आखेआ गंगा ने?" आखदा, "महाराज, सुन्ने दा कड़ा दित्ता हा।" उन्हें आखेआ, "दे हां, कुत्थे ही? सुन्ने दा कड़ा जेह्ड़ा दित्ता, कुत्थे ही?" आखदा, "महाराज, उस कड़े ने ते स्यापा बनाया, उस कड़े ने ते बाह् बनाया।" उन्हें आखेआ, "केह् होया?" आखदा, "महाराज, कड़ा दिक्खियै लालच आई गेआ।" उन्हें आखेआ, "रविदास गी देई ओड़ेआ ते मिगी लालच आई गेआ, में कोल रक्खेआ।" ओह् कड़ा में राजे गी दित्ता, राजे ने रानी गी दित्ता, रानी आखा दी, "इक होर चाहिदा, नेईं ते फांसी चाढ़ी ओड़ो।" "ओ महाराज, मिगी पैसे बी नहीं चाहिदे, मेरी जान बचाई लैओ। तुस गुरु ओ, मेरी जान बचाओ।" ते औखे टैम गुरु गै बनदा बंदे दा। उस्सा टैम रविदास गी दया आई। संत दे अंदर दया बड़ी। संत ओह् ऐ जेह्ड़ा दयालु। संत बड़ा दयालु होंदा, कुसै गी दुखी नहीं दिक्खी सकदा। रविदास ने दिक्खेआ जिसलै रोआ दा ऐ बेचारा, संकट च ऐ। संत रविदास ने आखेआ, "केह् चाहिदा?" आखदा, "महाराज, इक कड़ा होर चाहिदा। थुआड़ी गंगा मनदी ऐ, मेरी नहीं मनदी।" उन्नै आखेआ, "यार, गंगा ते तू त्रै टैम न्हौना, मननी ते तेरी चाहिदी, मी ते कदें गंगा गेआ गै।" उन्नै आखेआ, "महाराज, तुस बेशक नहीं गे, पर तुस खुद गंगा बनी गेदे।" संत खुद तीर्थ होंदे। तुस बेशक नहीं जाओ, तुस जित्थे बैठे दे उत्थे गंगा हो। तुस खुद तीर्थ हो, महाराज, इक कड़ा देई ओड़ो। संत रविदास ने ओह् बट्टा चुक्केआ, जिस बट्टे उप्पर चमड़ा घिसा दे न, गंगा नहीं गेआ रविदास, पत्थर चुक्केआ, पत्थर दे ख'ल्ल छल छल करदी गंगा बगा दी महाराज। दुनिया दी नजरें च नुक्कां गंढने आह्ला, अंदरा शैहनशाह। पत्थर चुक्केआ हेठ गंगा बगा दी, और उस गंगा विच हजारां सुन्ने दे कड़े, सेम उ'ऐ ले जेह्ड़े गंगा ने बाह्मां खोले, हजारां सुन्ने दे कड़े। आखदा, "पंडित जी, किन्ने चाहिदे, कड्ढी लैओ।" लब्भा दे बड़े, जिसलै बांह बिच बाड़दा ते हत्थ इक नहीं औंदा, क्योंकि लालची बंदे दे हत्थ कुछ नहीं औंदा। महाराज जी, एह् चेता रक्खी लैओ, लालची बंदा सदा कंगाल रौंह्दा, कुछ नहीं ओह्दे हत्थ औंदा। बथेरी बांह बिच सुट्टा ते इक कड़ा हत्थ नहीं आवा। आखदा, "महाराज, मेरे हत्थ नहीं आवा दे, लब्भा दे हैन, तुस कड्ढी देओ।" संत रविदास ने इ'यां बांह बिच बाड़ी, चार कड़े सुन्ने दे आए, सेम उ'ऐ ले जेह्ड़े गंगा ने बाह्मां खोले दे। सेम चार कड़े सुन्ने दे, उ'ऐ कड़े जेह्ड़े गंगा मां ने दित्ते। आखदा, "बोलो पंडित जी, किन्ने चाहिदे?" आखदा, "महाराज, चाहिदा ते इक, पर तुसें केह् करना, चारे मिगी देई ओड़ो, क्योंकि तुस संत ओ।" एह् ते बंदे दी हालत ऐ महाराज। बंदा इन्ना भुक्खा अंदरा होई गेदा बंदा, भुक्खे बंदे गी कक्ख निं लभदा। आखना, "महाराज, तुस ते संत ओ, तुसें थोड़े चाहिदे, चाहिदा इक, तुसें केह् करने रक्खियै, चारे मिगी देई ओड़ो।" उन्नै आखेआ, "लै, चार गै लेई जा। इक रानी गी देई ओड़ेआं, त्रै कड़े अपने घर रक्खी लै ते लोकें दी नजरें च त्रोपे ला।" अंदरा शैहंशाह। उ'नें लोकें अपनियां कामना मारी ओड़ी दियां होंदियां, तृष्णा मारी ओड़ी दी। साढ़े अंदर अजें लोभ दा कुत्ता भौंका दा। उस्सै समें आखना, "लै चार लेई जा।" लिखने आह्ले ने वाणी च लिखी ओड़ेआ। संतें दी घटना लखोंदी ऐ महाराज जी वाणी च। लिखने आह्ले ने लिखी ओड़ेआ, "तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार।" गंगा गे ते किन्ने कड़े मिले? इक। किन्ने? गंगा गेआ ते किन्ने कड़े मिले? इक। ते संत रविदास कोल गेआ ते किन्ने कड़े मिले? चार। लिखने आह्ले ने लिखी ओड़ेआ, "तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार, सतगुरु मिले अनंत फल, कहे कबीर विचार।" वाह। तो मी सना दा हा, अज्ज कथा गी इत्थै विराम, समां होई गेआ, क्योंकि में नहीं चांह्दा कि बद्ध, 12 बजे दी कथा शुरू होई दी, 12 बजे शुरू होई जंदी कथा। तो 3 घैंटे दी बड़ी कथा होंदी, 3 घैंटे। मिगी मेद ऐ कि तुस लगातार बोलो ना ते पक्का मैंटल हॉस्पिटल पुज्जी जाओ। में सच्च गल्ल आखा, कोई बोलियै दिक्खी लै। तो इस करियै अज्ज कथा इत्थै विराम। कल असें भगवान दा अवतार करना ऐ, बड़ी धूमधाम कन्नै भगवान दा लास्ट दे विच अस अवतार करगे। राम दा पैह्ले कथा सनागे, लास्ट च अवतार करगे, खुशी मनागे भगवान दे अवतार दी, फिर ओह् कथा फिर चलग। तो कल तुसें भगवान दे अवतार दी त्यारी करी आना, कोई टाफियें दा पैकेट लेई आना, भगवान लेई कोई खलौने लेई आने, फिर ओह् ञ्याणें गी बंडगे इत्थै, क्योंकि भगवान श्री राम जी दा अवतार होया हा ना, ते दशरथ बाबे ने, दशरथ पिता ने सब कुछ बंडी ओड़ेआ, जो गला विच हीरे माला सब बंडी ओड़ी। तो कल तुसें भी टाफियां गै बंडी ओड़ेओ, चलो मतियां ने। तो आओ, पंडित जी आरती त्यार, आरती कर लो। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। अज्ज भाई, अज्ज रामायण दी आरती करने, राम कथा चला दी है, रामायण दी आरती करने। आरती श्री रामायण जी की, आरती श्री रामायण जी की, कीरति ललित ललित श्रीपति की, कीरति वरद ललित श्रीपति की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, गावत ब्रह्मादिक मुनि नारद, बरनी पवन सुत कीरत नीकी, बाल्मीक विज्ञान विशारद, आरती श्री रामायण जी की, आरती श्री रामायण जी की। शुक सनकादि शेष अरु सारद, शुक सनकादि शेष अरु सारद, बरनी पवन सुत कीरत नीकी, आरती श्री रामायण राम जी की। गावत वेद पुराण अष्टदस। गावत वेद पुराण अष्टदस। छयो शास्त्र सब ग्रंथन को रस। छयो शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरवस। सार अंश संपत सब ही की। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय फीकी। गावत संत शंभु भवानी। गावत संत शंभु भवानी। अरु घट संभव मुनि विज्ञानी। आरती श्री रामायण जी की। कीरत ललित सिय फीकी। आरती श्री रामायण जी की। व्यास आदि कविवर जु बखानी। व्यास आदि कविवर जु बखानी। काग भुशुंडि गरुड़ केहि की। काग भुशुंडि गरुड़ केहि की। आरती श्री रामायण जी की। कीरति ललित ललित सिय फीकी। कीरत ललित सिद्ध सिय फीकी। कलिमल हरनि विष रस फीकी। कलिमल हरनि विष रस फीकी। सुभग सिंगार मुकुति जुगति की। सुभग सिंगार मुकुति जुगति की। आरती श्री रामायण जी की। कीरति ललित ललित सिय फीकी। कीरति ललित ललित सिय फीकी। जलन रोग भवपुरी अमी की। जलन रोग भवपुरी अमी की। तात मात सब विधि तुलसी की। तात मात सब विधि तुलसी की। आरती श्री रामायण जी की। आरती श्री रामायण जी की। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्री रामायण महारानी की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय। अधर्म का नाश हो। प्राणियों सत्यवान विश्व का जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। सारे लंगर खान जाना।